Present by Chetna Cassettes. यो मेलो संसारी को, अठे आवण जावण की रीत। ऐसी करणी कर चलो कि थाका दुनिया गावे गीत, थाका दुनिया गावे गीत, थाका दुनिया गावे गीत। यो मेलो संसार को, अठे आवण जावण की रीत, ऐसी करणी कर चलो कि थाका दुनिया गावे गीत। मुकेश जी हलवाई कोटा वालों की ओर से 600 रुपए साहब जो एक सपक गयो नोट। गौशाला के लिए 1100 रुपए मुकेश जी हलवाई कोटा वालों की ओर से 1100 रुपए। जोरदार ताली गौ माता के लिए। मदन जी हलवाई कोटा वालों की ओर से 500 रुपए। हलवाई साहब देख लो, जोरदार ताली बजाओ कोटा से, कोटा। दूध ने मेल दीदो भट्टी पे। अन मायरो वेते ही चाय बहाना आ जाई। नी, नी, वो चालू कर दीदो। शक्कर ने पाणी कम नाकजो, दाकी ताके मने पड़े जो नाकजो। यो मेलो संसार को, अठे आवण जावण की रीत, ऐसी करणी कर चलो कि थाका दुनिया गावे गीत। कैसी करणी? इसमें देखना, करणी कौन सी करनी चाहिए। बैठक व्यवस्था सुधारो, ढंग से बैठो। हाँ। चल रही। सम्मत, सम्मत, सन नहीं, सम्मत, सम्मत 1320 की बात है, 1320, 1320 में नौ खूंटी मारवाड़ की राजधानी ही हस्तिनापुर। हस्तिनापुर किने केवे? पुराना टाइम में हस्तिनापुर नाम हो, अबार दिल्ली बोले, दिल्ली। हस्तिनापुर को बादशाह कुण हो? अलाउद्दीन खिलजी। 1320 की बात है, अलाउद्दीन खिलजी की टाइम की बात है। अलाउद्दीन खिलजी नौ खूंटी मारवाड़ की राजधानी दिल्ली में बादशाह हो। अलाउद्दीन खिलजी को नियम हो, वणी टाइम चांदी का सिक्का चालता वा, चांदी का सिक्का। जो कटे कटे एक बाणो भी मनका का घरा में, जो खाली धनतेरस का दन बाने, दूजो पासा वाला के कर दे। चांदी का सिक्का जो वणी टेम चालता हा, वणी टेम रुपया चांदी का सिक्का हा और बहुत मुश्किल हा। आज का करीब 10,000 रुपए और वणी टेम को 1 रुपयो नॉर्मल आपा को हिसाब निकाला तो अतरो महंगो हो। लोग बागा के लिए 1 रुपया के लिए भी बहुत तरसता का, 1 रुपयो गाडा का पेड़ा जो लागतो, गाडा को पेड़ो। 6 महीना पहले बोरा जी ने कहना पड़ता कि मारे फलाना दन 1 रुपयो राई। मतलब यूं 1 रुपया के लिए अतरा मोहताज हा। अबे तो करीब करीब ठीक, पण वी टेम अतरो मूंगो वो सिक्को होतो। वणी टेम की बात है, वणी टेम सालानी अलाउद्दीन खिलजी हर गांव परती एक सिक्को लिया करतो टैक्स को, गांव परती एक सिक्को टैक्स लेतो अलाउद्दीन खिलजी। वी नौ खूंटी मारवाड़ का पूरा गांव हा 21,001 गांव, और रुपया भी 21,001, जो टोटल रुपया अलाउद्दीन खिलजी लेतो, साल को 1 रुपयो टैक्स को लेतो, जो वो टैक्स दिल्ली जमा वेतो अलाउद्दीन खिलजी के पास में। समय मिलियो, ये रुपया कुण उगल आवे? तो अलाउद्दीन खिलजी एक वैकेंसी निकाली कि भाई दो नौकर की जरूरत है, दो नौकर की जरूरत है। तो जयपुर के पास में जायल खियाला का दो चौधरी हा, जयपुर के पास में दो गांव है, जायल और खियाला। जायल को चौधरी हो गोपाल चौधरी और खियाला का चौधरी हो धर्म सिंह चौधरी। ये दो ही चौधरी हा, साला बेनोई हा। धर्म सिंह जी जीजाजी हा और गोपाल हाला जी। पण यां की हाइट और रंग रूप कई हो, 6-6 फीट का तो लंबा हा, अन 2.5-2.5 फीट का चौड़ा हा। देखवा में इन्हें दो ही जमदूत जो देखता हा। 2-2 इंच की वांकी आंख ही, लेकिन समय में कई व्यो कि वे काम कई न करता, तो वणा दो ही या सुनी के अलाउद्दीन खिलजी वैकेंसी निकाली, दो ही चौधरी जावे और अलाउद्दीन खिलजी ने जान कयो, भाई, थारे दो नौकर की जरूरत है? कि हाँ। तो देख, मैं थारा आशा आवा कई। अलाउद्दीन खिलजी भी ओदका देख, क्योंकि मारी नौकर ऐसे ही चाह रिया है। कई काम है थारे? कि मारी यो काम है, नौ खूंटी मारवाड़ को टैक्स उगा लाणो और अठे लान जमा कराणो, गांव परती 1 रुपयो। के ल्यावा, पण दो ही चौधरी कयो कि ये रुपया लावा किमे, किमे लावा, अतरा रुपया 21,001 रुपयो न चांदी का सिक्का तो लावा। तो कयो, ये नौ ऊंट ले जाओ। वाने नौ ऊंट दीदा, तो या नौ ही ऊंटा की खुणसिया में भर लाजो, अने अठे लान जमा कराजो। विष्णु भाई साहब, एक लोटो भर ले जाना, मां भुवासा को मुंडो पर धोवा। फिर मारा हामीस बैठा जाइए, डाकण आ रही जा रही, जो मारी कनेक्शन मिल रही, मनी आ जाएगी बैठा बैठा ने। नींद एक टीबी की बीमारी है। हाँ, फ्रेश मिल जो ना। बस का ड्राइवर सीट वे, ड्राइवर सीट का बड़े सीट वे, जिका पाछे लिख्यो थको, ड्राइवर के पास में नींद नहीं काटे। तो या गाड़ी चाल रही है तो। हाँ, तो प्रकाश जी भाई साहब, लोटे पर ले जान दो, मुंडो मुंडो धोवा दो। चल रही बात, अबे नौ कुटी मारवाड़ को कोई बात बने, तो वणा तो ही चौधरी नौ को ऊँट ले लीधा और रवाना वे गया। एक साल जाते ही सब गांव में अनाउंस कर दो कि मां दिल्ली अलाउद्दीन खिलजी का भेजा थका आया वां टैक्स लेवा ने। गांव का सब भेळा वे, हर गांव का वाने रिप्यो दे दो। अन वाने यूं क्यो कि आज्ञा जो आज्ञा, आज्ञा जो आज्ञा, गांव में। अबे थे कदी भी आवो तो गांव में आवो मती, थाको मां का ये सड़ सड़ी दर पे। हाँ, खाली गांव के बाने आन खड़ा वे जाजो, अन की कई लारे हमचार खंजो को वे आ गया दो ही रंग रूट, तो मैं गांव बानी लान थाने रिप्यो दे दिया। वां की मेहनत भी कम पड़ गई, बस जान उबा वेता के अलाउद्दीन खिलजी का वेदो ही आ गया, तो गांव वाला मलन एक रिप्यो दिया था। और शान छिपा पर पर और हर साल वटे जमा करता, लेकिन एक दिन को समय मिलियो, नौ कुटी मारवाड़ को टैक्स उगा लीधो, नौ ही ऊँटा की खुर्चा में भर लीधो, 21,001 रुपया चांदी का सिक्का भर, और अब दिल्ली जमा करावा जा रिया, तो जयपुर दिल्ली रोड पे जावे, तो चालता चालता हरमाड़ो गांव आवे, हरमाड़ो, हरमाड़ो, जो गुजर पटेला की बस्ती हुई, गुजर पटेल। संग्राम सिंह जी गुजरा वणी हरमाड़ा गांव का, जाके तीन बेटा आवा। संग्राम सिंह जी गुजर के तीन बेटा मीनो, बचेट बेटा की घरवाली को नाम हो लिछमा गुजरी। लिछमा गुजरी के शादी कराई और वां का पीर में खोज परोख्यो और एक लड़की ने जन्म दे और वां का पतिदेव भी शांत वे गया। अब न तो पीर में कोई है, न पतिदेव है, तो वा अकेली रहेगी। लेकिन जो तई बीकी बेटी ने वा पालन पोषण करन बड़ी करे, लड़की बड़ी वी, देराणी जेठाणी की छोरियां भी बड़ी वी। अटने बे संग्राम सिंह जी देख्यो रे, मारी भी वो अवस्था बे चौथा आश्रम में आगी, मूं आ पोत्यां की शादी परी करूं, पोत्यां मोटी वेगी। तो घर में ब्याव की चर्चा चाल री, ब्याव की चर्चा चाल री। तो चर्चा चालता चालता में कई वे कि तीन ही देराणी जेठाणी पाणी का मटका ले और पनघट का कूड़ा पे पाणी लेवा ने जा री। लिछमा और लिछमा की देराणी जेठाणी पनघट का कूड़ा पे पाणी लेवा जा री। अटने कई वे कि ये दोई में धर्म सिंह चौधरी और गोपाल चौधरी, आगे आगे धर्म सिंह चौधरी, पाछे नोई ऊंट अन पाला पाड़े हालो गोपाल, ये आ रिया। पण वही हरमाड़ा का गांव को थोड़ाक छेटी रिया न वो पनघट को कूड़ा का बड़े मोटो बड़लो हो। गोपाल थोड़ो हलकी आदमी हो, जिक्यो जीजा सा थाकणो आ गयो हो। आज की रात तो पड़ाव आगो अटी राखो, ई वड़ला नीचे। सुबह परा सालना, धर्म सिंह जी कोई बात नहीं। तो ये दोई आ रिया, आगे आगे धर्म सिंह चौधरी, पाछे पाछे नोई ऊंट पाला पाड़े गोपाल। अन अटने ये तीन देराणी जेठाणी पनघट पे पाणी लेवा जा री। तो बे देराणी जेठाणिया नी लिछमा ने ताना मारते तके जा री। कई ताना मारे, ध्यान से सुनो और समझो। जेठानी कहने लगी, रांड करे कई माँ की होड। जेठानी कहने लगी, रांड करे कई माँ की होड। माँ के तो लासी मायरो, अबे थारे कई लागो कोड, ये गुजरी रुदन करे। अरे रुदन करे भरपूर, ये गुजरी रुदन करे। जेठानी कहने लगी, रांड थारे कई, तू कई करे माँ की ओड, माँ के तो सगा बीरा जो मायरो लाई, थारे कोई सगो बीरो कोने, थारे मायरो कोण लावे? थू रांडी रांड घणी ब्याह में गमड़ गमड़ फरे मती, एक बार बैठी रहीजे। लिछमा ने वो ताना मार देती कि पनघट कूड़ा पे जावे। तो देखो जेठानी ताना मार री, तो पछे देराणी पाछे थोड़ी रही। तो अब देराणी भी लिछमा ने तानो मारियो, कई तानो मारियो। देराणी तड़क बोली और अस्यो मारियो तीर। अरे वे कतारिया आरिया ये बाई, वाने थारे बना ले बीर, ये मायरो बेगी भरे। अरे बनिए जमन जायो बीर, मायरो बेगी भरे। देराणी तानो मारियो के बे कतारिया आरिया, कतारिया कुण किने बताया? धर्म सिंह चौधरी ने लारे नोई ऊंट ने पाला पाड़े गोपाल। आ ऊंटा वाला ने कतारिया कां केवे? कि ये एक ही कतार में साले जाणे लेण बाण रेल आ री वे जो। जो आने केवे एक कतार में चले जो कतारिया केवे। देराणी कह री वाने थारे बीरा बना नाक, वे थारे मायरो भर दे। लिछमा रोवे बिलके और ताना मारी देराणी, वे सेन ने वेरे का आज वां को पीर में कोई है ही कोने, खोज परो क्यों रोवे। देराणी जेठाणी पनघट का कूड़ा पे गी, दो दो मुक्का, दो दो घुसता मेल देराणी जेठाणी और लिछमा गुजरी ने रोती तकी छोड़ और पनघट का कूड़ा पू मटका भरने परी गी, देराणी ने लिछमा ने वटी छोड़ दी। लिछमा, वी पनघट का कूड़ा का वणी दाबड़ा में बैठी बैठी रोवे, रोती रोती माथो कूटती जावे, छातो कूटती जावे, रोवे बिलके, और आपणा मर्या तका माँ बापा ने ओळबो दे री, रोती रोती कई ओळबो दे री माँ बाप ने। कि लिछमा कई थाकी खोडली, जो थाकी के भरोसे गया छोड़। कोई बात अच्छी लग जाए तो ताली बजाना, ताकि मुझे भी पता पड़े थांको हमज में आ रही हो। पहले हुणो। लिछमा कई थाकी खोडली, थाकी के भरोसे गया छोड़। क्यों नहीं ले गया मारा माईता मने साथ में, अठे नहीं जीबा की ठोड़ रे, गुजरी रुदनी करे। अठे नहीं जीबा की ठोड़, गुजरी रुदनी करे। क्यों नहीं ले गया माईता मने भी साथ में, अठे नहीं जीबा की ठोड़। ये दुनिया का ताना मारा हूँ सेन नी वे रिया। माथो पटक पटक, माथो पटक पटक वी दाबड़ा में रोवे। और रोवे, छाती माथा कूट री, दाबड़ा में पटक पटक माथा रो री, अन मैं इन्हें कूड़ा में पड़न प्राण निकालबा की होच री कि कूड़ा में पड़ जाऊं, मारा प्राण निकल दूं, मारूं ये दुनिया का बोल सन नी वे रिया। रोवे, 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 कशान रोवे, आई रे, हाँ। छाती माथा कूट कूटन रो री। देखो, रोज भी चार प्रकार को वेवे। रोज भी चार प्रकार को कशान वेवे। पहलो रोज वेवे फल फल्यो, फल फल्यो। फल फल्यो रोज किने केवे? छोटो बालक वे 2-3 साल को, मम्मी के आंगली पकड़, आंसू आवे कोनी, मम्मी, मम्मी, इने केवे फल फल्यो रोज। और दूसरो रोज है फेफरियो रोज, फेफरियो। फेफरियो रोज कशो वे? जो ये कोई मर जावे जटे ये माता बहना बैठबा ने जावे, जटे काणियो गोंटो कर लेन नाड़ती जाना, चंपल नी ठाणे नाके न बैठनी वरी आवे न रसोई कोई पतो करना, बरके बढ़िया मूंग को हलवो बना रिया। हाँ, इने केवे फेफरियो रोज, फेफरियो। खाली फॉर्मेलिटी करे। अन तीसरो रोज है फतूरियो, फतूरियो। फतूरियो रोज कशो वे? पुराना टाइम में बेटी ने माँ ससुराल खंदाती, तो पावणा लेवा ने आ जाता, तो बेटी रो रो ने घर पर आती, "ए मम्मी ने जाऊं ए, ए भाई ने जाऊं ए, ए भाई ने जाऊं ए।" बेटी वीने, माँ वीने विश्वास दिलाती, "ए बेटा, ना आया वा, ये तो वही मलबा ने आया, त्या को हारो है जो।" अन बेटी ने जूती बोला चपला स्नान कराती, नया वस्त्र पहराती, रोटियां होटा खवा, अन पछे जल को लोटो भर, अन बेटी ने गाम बाना हुदी बेटी ने पहुंचाना आती कंवर साहब का लारे। ए बेटा, बेटी ने धक्को देणो पड़तो, ए बेटा, मैं भी माका माँ बाप ने छोड़ नहीं, थने भी माने छोड़न जाणो पड़ी। बेटी ने धक्को देन पछे पामणा का लारे रवाना करती। आजकल तो सेल्फी स्टार्ट है, धक्को देबा की जरूरत ही कोई नहीं। और बस बेटी ने धक्को देन पामणा के लारे गाम बाना हुदी पहुंचान आवे, अन बेटी तो माँ जो ही घर के लिए पाछी फरे, अन बेटी तो दो पावंडी आगे ने देन घर वाला ने जान के, "मैं तो वहीं कर रही हूँ, तो जो मीनो खान वे थांके आ रही।" इने केवे फतूरियो रोज, फतूरियो, वन्ना लकड़ा को कोई मतलब ही कोई नहीं। और वो चौथो रोज वेवे पीक को, पीक को। अगर पीक को रोज कोई रो देवे, तो वो आम इंसान सहन न वे। बिने बोले पीक को रोज। कटे देखवा में आयो भी पीक को रोज कटे रोवे। एक तो बेटी ने विदा देवे जी टेम, बेटे आछा आछा का आंसू आ जावे। और एक रोज पीक को आवे, उदयपुर महाराणा भोपाल में की ऑपरेशन थिएटर में ले जाता वेन, पछे परिवार लारे उबो वेन, जो ही ऑपरेशन थिएटर में ने ले गया, पछे बाहर ने बैठे बैठे बे लांबी लांबी सिसके पर रोवे, वो पीक को रोज है। वो हर की को सहन ने, बीने बोले पीक, आ रोज रोरी वा पीक को रोज, लिछमा रोरी वी पनघट का कूड़ा पे। तो पास में पनघट का कूड़ा के बड़लो जी, बड़ला के नीचे ये दो ही साला नहीं बैठा थका, धर्म सिंह चौधरी और सालो गोपाल, नहीं उठारी बैठा रख्या। तो वा रोवा की आवाज धर्म सिंह जी के कान में पड़ी, तो धर्म सिंह जी के कान में पड़ी, तो धर्म सिंह जी शांत वातावरण में समय तो कई कान में पड़े तो कई बात बने। कहे धर्म सिंह चौधरी और साला जी सुनो, देवो बात पे ध्यान। या कुणी रोवे, कुण रुदन करे मारा साला जी, माने साचा देवो बयान रे, गुजरी रुदनी करे। माने साचा कहो बयान, गुजरी रुदनी करे। रुदन करे भरपूर ये, गुजरी रुदन करे। साला जी जाओ, पता करके आओ, ये रोने की आवाज कहाँ से आ रही है? हालो गोपाल तो डरपोक, डरपोक। जो गोपाल डरपोक, हालो केबा लागो जीजासा ने, जीजासा, मुंडा आगलो काम करो, मुंडा आगलो। थांके कई काम? तो सालो गोपाल धर्म सिंह जी जीजाजी ने जवाब दीदो, कई? सालो केवे गोपाल जी, जीजासा अणी में थारो कई विचार, अटे कई रोई, कई रुदन करे जीजासा, या बहुत बड़ी संसार रे, गुजरी रुदन करे। या तो बहुत बड़ी संसार, गुजरी रुदन करे। जीजासा, या मोकली लांबी चौड़ी संसार है, घणा रोई, घणा हांसी, थांके तो मुंडा आगलो काम करो जो कर रिया जो, लेकिन वो रोज की पीक को रोज लिछमा रो री, वो धर्म सिंह जी सहन नी व्यो। तो गोपाल मना कर दो, फिर भी धर्म सिंह जी कई करे। उठो धर्म सिंह चौधरी, कोई पचरंग पेज सवार। जाते ही और लिछमा जो पनगड़ का कूड़ा में उंदी पड़ी तकी दावड़ा में कि मूं मीने पड़ मारा प्राण काढ़ दूं। तो उंदी पड़ी तकी जाते ही बांवटो पकड़्यो लिछमा को, उल्टी पड़ी तकी को। तू क्यों रोवे, क्यों रुदन करे बेना, माने साचा केवो समाचार ये, गुजरी रुदनी करे। माने साचा कहो बयान, गुजरी रुदनी करे। क्यों बेना, हूँ बांवटो पकड़ते ही लिछमा ने बैठी कीदी, बेन, कां रो री तू? अतरी लेट अटे, कां बिलक री? आज मंच पे आवाज नहीं। बैठी कीदी तो 1 घंटा, 2 घंटा वा रो री, आंख्या में तड़ाया भराई तकी, लिछमा घणी देर रो री, अने उंदी पड़ी तकी। उंदी पड़ी तकी जोई मीने बैठी कीदी, बांवटो पकड़न, तो घणी देर आंख्या में तड़ाया भरा री, लिछमा देख्यो, अने पाला पाड़े नाली तो देखे कई 6 फीट को लांबो जांबो आदमी ऊबो। लिछमा मन में विचार कीधो कि दाना मनक केवे कि मरे जिदाण जम का दूत लेवा ने आवे। आवे। जो आल मूं कई मर थोड़ी रियो हूँ, मूं तो होच रियो हूँ कि कूड़ा में पड़ूं, मरूं। जी पहली लेवा ने आग्या दिखे। लेकिन धर्म सिंह जी लिछमा ने एक शब्द कियो, वो शब्द ध्यान कहियो, बीपी भी को ध्यान कियो। धर्म सिंह जी शब्द कई कियो, ए बेन, कां रो री? तो वो शब्द वीने याद रह गयो, ई धरती पे मने भी कोई बेन केवा वालो है कई। जोरदार ताली बजाओ। लिछमा यो मन में विचार करो कि हाँ, हाँ बेन, थारे अटे रोवा को कारण कई है? कि भाई साहब, आप कौन हो? कि मैं तो गेले चालतो आदमी हूँ बेन, पण थारा रोवा को कई कारण है? तू अतरी लेट तक कां रो री? कई कारण बेन, ऐसो कई दुख थारा में? तो लिछमा अपनो दुख बतावे, कई केवे, मारो दुख पूछ रिया हो, सुनो कि ना प्रभु दीनो पेट में और नहीं प्रभु दीनो पीर, ना प्रभु दीनो पेट में और नहीं प्रभु दीनो पीर, जामण को जायो नहीं रे माने, अरे कुणी ओढ़ावे दखणी चीर रे, गुजरी रुदनी करे। अरे रुदन करे भरपूर, गुजरी रुदनी करे। ना प्रभु दीनो पेट में, भगवान मने एक बेटो दे देता तो वीने भी मारो भाई मान लेती, पण भगवान बेटो न दीदो, दीदी जो बेटी दीदी। और ना प्रभु दीनो पेट में, ना प्रभु दीनो पीर, पीर में भी खोज परो गयो भाई साहब। कोई बीरो वीरो कोने, मारी लाज कुण राखे, मने दखणी चीर ओढ़ावा वालो कोई कोई ने। संग्राम सिंह जी के तीन बेटा, मीनो मूं बचेट बेटा की लाडी हूँ, लिछमा मारो नाम है। और शादी करता ही पीर में खोज परो गयो और एक लड़की ने जन्म दे, पतिदेव भी स्वर्ग सिधार गया। ई धरती पे मारो कोई न रियो भाई साहब। ई ले मने यो बिलक आ रियो और मारी देराण जेठाणी ताना मार री, मारी की लड़कियां की शादी करवा रिया ससुरा जी, पोतियां की शादी करवा रिया तो बे ताना मार री देराण जेठाणियां के थारे मायरो कुण भरी, थारे मायरो कुण भरी, यो एनी बात पे मूं रो रियो हूँ। या बात सुन और धर्म सिंह जी मी पनघट का कूड़ा पे लिछमा ने कई क्यो कि मती रो लिछमा लाडली, थने मैं ही ओढ़ासूं चीर। अरे ई माया के मायने मने लागतो दिखे थारो सीर ये गुजरी रुदन करे। मने लागतो दिखे सीर गुजरी रुदन करे। रुदन करे भरपूर गुजरी रुदन करे। मत रो लिछमा लाडली थने मैं ही ओढ़ूंला चीर, ई माया के मायने लागतो दिखे थारो सीर। मने लिछमा कह री, मने यूं लाग रियो के पल घड़ी how मल री दिखे, समय बढ़िया चाल रियो दिखे। मन में होच रिया धर्म सिंह जी के मने यूं लाग रियो, अबर के या माया अलाउद्दीन खिलजी के लिखी तो के कोई नी दिखे। इमें थारी हीर है। यो विचार करने क्यो, अब मत रो। बस बेन, अब मूं थारी आंख में आंसू न देखना चाहूं। बस मत रो। भाई साहब, भाई साहब, मारे मायरो लाओ। हाँ, मायरो लाऊं। मने जसो मली, जसो थारे एन बगत पे कापड़ो लान देऊं। लेकिन अब तू अणी नाम पे तू आंसू निकाल मत। अतरोक ध्यान राखजे कि मैं अठे ये दो जणा वां, अन थारा ये गाम का हिमाड़ा का पाला पाड़े फरिया करा, माका लारे नौ ऊँट है, अन मैं अठे टीस फरा। कहो, भाई साहब, ऊँटा वाला था ही सो कोई? क्यो हाँ, जदी मारी वा देराणी कह री है कि बे ऊँटा वाला है, जने थारा बीरा बणा नाक, बे थारा मायरो बणा नाक। धर्म सिंह जी क्यो ऊँटा वाला कोई नाम लीधो कि हाँ, वा जदी वे ऊँटा वाला मैं ही सा। अब मत रो। और मैं कही दो कि मैं तने जसो मली कापड़ो लान दे दूं, पण अब आंख में मायरा का नाम को, भाई का नाम को तू आंसू निकाले मत। बस, वा विश्वास राख। भाई साहब, मारा मायरो लाओ। औरतां भोली घणी वे, लुगायां घणी भोली वे। भाई साहब, मारा मायरो लाओ, भाई साहब, मारा मायरो लाओ, भाई साहब, मारा मायरो लाओ। हाँ, लाऊं। जदी मूं घरे जाऊं, थाने बत्तीसी लान जेला दूं। बत्तीसी। आपणे मनक बैठा बैठा घरे चूतरिया पे बैठा बैठा मसकरिया ने करे, का रे, थू कई मारे मायरो लायो कई? पासो आगलो जवाब दे, थे मने कदी बत्तीसी जेलाई हो? मतलब बत्तीसी जेलावा को मतलब यो है कि मायरो भरणो फाइनल है। तो लिछमा भी कह री, भाई साहब, मूं घरे जाऊं, थाने बत्तीसी लान जेला दूं। धर्म सिंह जी कह रिया, लिछमा, कई बत्तीसिया का नाम ले री थू, ये नवरा नाटक है, कटे बत्तीसा छा री? कई बत्तीसी बत्तीसी नी चाली। बेन बेटी घर में कई काम नी पड़े, जे पहलो काम यो ही करे, मारा भाई ने बत्तीसी परी जेलायूं। भले भाई के मुंडा में ने बत्तीसी कंप्लीट वेती, नवी ले जान देख जा, फिट कर दीजे हो रही है। हाँ। हाँ। अबे लिछमा कह री, मूं ई तने बत्तीसी जेलाऊं। क्यो बे ना, कई बत्तीसी अच्छी नी चाली, थारा पर पहले ही भगवान कोपियो तो को पीर में खोज गयो तो को पति देव भी है ही कोने। ये नवरा नाटक है, बत्तीसी बत्तीसी कई नी छा रियो। सुन, तने विश्वास नी मेरे तो सुन, कई केवा लगा धर्म जी कि गंगा जल पवित्र जल, इस पाप सारा झड़ जाए। ई गंगा जल को तिलक लगा दे, अरे शुभ बेला के माई गुजरी रुदन करे। अरे शुभ बेला के माई गुजरी रुदन करे। ए लिछमा, समय बेड़ा चाल रियो, गंगा जल पवित्र जल पाप सारा झड़ जाए। गंगा जल से तिलक लगा दे, समय बेड़ा चाल रियो, शुभ बेला के माय। लिछमा कह री, भाई साहब, इको मतलब था मारे मायरो न लावो, फॉर्मेलिटी कर रिया, मने बत्तीसी न लावा दे रिया। लिछमा, आज तने विश्वास नी व्यो, यो ले, यो मारो वचन। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। जोरदार ताली बजाओ, धर्म सिंह जी ने वचन दे दिया कि जस्यो मने माली जस्यो एन बगत पे थने कापड़ो लान दे देऊं, पण थू अब ई नाम पे मारा पे विश्वास राखजे। भाई साहब मारा मायरो लाओ, भाई साहब मारा मायरो। हाँ, थने विश्वास ने, आल विश्वास नी वेरियो। तो धर्म सिंह जी कतरी बढ़िया बात की, ध्यान से सुनना। गंगा जल को कलसी बना ले और तिलकी लगा दे बाई, थारी ओरणी की लीरी फाड़ बांध दे, लागू धर्म वालो भाई ये, मायरो मैं ही भरूं। लागू धर्म वालो भाई, गुजरी रुदन करे। ए लिछमा, गंगा जल को कलश बना ले, तिलक लगा दे बाई, थारी ओरणी की लीरी फाड़ मारा हाथ के बांध दे, थारे लागू धर्म वालो भाई। बस विश्वास राखजे, अब रोवा रोवी करे मती, जा। विश्वास राखजे, थारे ही ससुराल का गावड़ा में फरता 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 में जी भी टेम थारा देरना जेठाना का मायरा आ जावे, तो किके भी लारे समाचार कर दीजे, मैं थारे मान लीजो, माने कापड़ो लार थने दे देवा, पण अब आंसू निकाले मत, घरे जा। भाई साहब, लिछमा कह री, भाई साहब, मारी एक ही प्रार्थना आपने, मारे कई मत लाजो। लिछमा कई कह री, ध्यान से सुनना, कि मारे कई मत लाजो, खाली एन वगत पे खाली ऊं आन खड़ा वे जाजो कि लिछमा का पीरू मैं आया तका, बस मारी लाज रह जाई उठे, बस। मारे कई नी चारियो, खाली नाम रेणो चारियो मारा बाप का गांव को और मारा बाप को, बस पीरू में आया तका जतरे मारी लाज, मारे कई नी चारियो। आजकल ना बेन बेटियां बत्तीसी जेलावा जावे, जिदान लारे लिस्ट बना ले जावे कि यो यो होदो लाजे, दूजो यो होदो जो न लावेला तो मूं पाती लूंला, पाती। काई पाती की की लेवे थू, घर बनावा जी में पाती देने। भाई जी मांदा वे जा तो इलाज में पाती देने। भाई मांदी वे जा तो इलाज में पाती देने, करियावर में पाती देने। तो थू पाती की की लेवे वे? दोई माँ बाप को पल्लो लेवे 12 दन जी की पाती ले। अटे तो सब लक्ष्मियां ओटे, आपणे तो सब हव है। ओटे तो लिछमा केरी कई मत लाओ भाई साहब, बस खाली आर उबा वे जा जिधर मारी लाज रह जाई। जा, विश्वास राखजे, मने मली चुलान दियो। विश्वास दे। लेकिन अटने ये दोई बात कर रिया। लिछमा दाबड़ा में बैठी थकी, धर्म सिंह जी खड़ा थका। देरेने जेठेने देख्यो रे, घणी देर वेगी, रांड आई कोने, कूड़ा में तो न पड़ गई, और ब्याह में बांसो नाखेला, 6 महीना ब्याह में आगो डुगाणो पड़ेला। तो वे झट मटका खाली कर पाछी देरेने जेठेने मटको ले और आई। तो छेटी हूँ खड़ी रेने देखे तो 6 फीट को लंबो चंबो आदमी खड़ो थको और लिछमा बैठी थकी दाबड़ा में। देख यो दृश्य और लिछमा की देरानी जेठानी घरे जान सासू जी ने शिकायत कर दी। जेठानी सासू जी ने जान कई क्यो? सासू जी जेठानी कहने लगी, अरे सुनो सासू जी बात, थाकी बचेटड़ी बीनणी सासू जी पनघट पे जोड़े ऊंटा वाला के हाथ रे मायरो थे भर दो। अरे कोनी जमण जायो वीर मायरो थे भर दो। हाथ जोड़ दी पनघट पे थाके बीच बचेट की बीनणी ऊंटा वाला का हाथ जोड़ी, मारा मायरो भर दो, मारा मायरो भर दो। सासू जी ने जान शिकायत की दी, सासू जी फाइल आगे पहुंचाई। साहब फाइल कटे पहुंची? ससुरा जी संग्राम सिंह जी तक। संग्राम सिंह जी तक पहुंची फाइल। और जोई लिछमा ने विश्वास दे घरे भेजी धर्म सिंह जी जा मटको भर आई। जोई पोल में घुसी लिछमा और संग्राम सिंह जी पोल में बैठा तका आवाज मारी, लिछमा। होरा जी के आवाज में तेज देख्यो, अन लिछमा ने मन में खबर पड़ गई के ई धरती पे कोई थोड़ो घणो विश्वास देवा वाला मिल्या है, पण ये देरेने जेठेने घर में कई बोयो मेल लीधो भी नी पार लागबा ने दे। मटको उतार परेंडी में, लांबो घूंघट काढ़ और देरेने जेठे साइड में खड़ी थकी और ससुरा जी के सामने जा और लिछमा खड़ी वेगी हाथ जोड़। ससुरा जी संग्राम सिंह जी लिछमा ने कई करावा लगा। ससुरो केवे संग्राम जी, थने बे कई दी के सेठ, अरे मुश्किल बाको जीवनो, अरे वे दोरो पाले पेट ये मायरो कटू भरे। अरे वे दोरो पाले पेट मायरो कटू भरे। ये दोई बुआ से निवेदन लो, मायरा की पताशा लेन जाओ। ओहो, अबे नट बणी आ रियो, डाकण फोड़ा घणा पाड़ री, मैं तो जाणो इस बाड़ी। बाबा जा, बाबा जा। चल रही बात। संग्राम सिंह जी क्यो? हाँ, ससुरा जी कह रहा, लिछमा, थने वे कई सेठ दिख रिया ऊंटा वाला, जो थारे मायरो भरे, बाको खुद को तो पेट ही नी भरा रियो, गामा गामा ऊंट बैठाणता भर रिया। गामा गामा में ऊंट बैठाणता भरे, काले उदा बाग बैठी, परसों मांगू बाग बैठी, अन से से बाइटा कंदा जान, दो दो बंडल मासीट कंदा जो, आपड़ा का बाकर पेट ही नी भरा रिया, थारा मायरा कटू भरी। जतरे, अन ससुरा जी क्यो, बेटा थू भोली है लिछमा, थने कटी वणा लोभ दई दवी, एक चुंदड़ को, एक हाड़ी को, पण यो मायरो मूंगो पाड़ी। बे मायरो मूंगो किसान पाड़ी बीजू हुण लो। कई केवो? के दो वे कतारिया अन लारे नौ वाके ऊंट। दो वे कतारिया लारे नौ वाके ऊंट। एक ओडा सी ओरणी, अरे खा जासी घर ने चूट ये मायरो होई मर्यो। अरे खा जासी घर ने चूट मायरा होई मर्या। ए लिछमा, मायरो मूंगो पड़ी, दो वे कतारिया, लारे नौ ऊंट है, अन ये दो जणा लारे है जो यही रंग रूट है, यही ऊंट ही रह गई से। यां के खावा ने भी घणो चावे, डोड डोड हाथ को पेट है यां के, अन नौ ऊंट है, अन दोई रंग रूट है। यो मायरो मूंगो पड़ी, थारा घर धर्म का बीरा बण जाई तो ये काल नू आपणा घरे व्याई जी बण गया तो रोटा टीस खाई। अन ऊंटा नी आपणा कूड़ा की पाड़ा पे तमाम लीमड़ा खवाना आके। हाड़ी तो एक उड़ाई पण यो मायरो मूंगो पड़ी। जतरे देवर आयो लिछमा को, देवर आता ही और लिछमा ने काई केवा लागो, देवर जो तड़की बोलियो और अस्यो मारियो तीर। देवर जो तड़क बोलियो और असी सुणाई बात। रीत सु रेवे तो रीजे भाभी, नहीं तो सीख दे दूला परभात ये मायरा होई बरे। अरे सीख दे दूला परभात मायरा होई बरिया। ए भाभी, रीत सु रेवे तो रीजे, दूजो दन उगो ने मोरियो गवा दूला, परभात ही सीख परी दूला। अब वीको कोई धणी धोरी कोनी, जीपे भगवान रूठ जा, जीपे सब रूठ जावे। लेकिन डरावे धमकावे, लिछमा रोवे, रोवे, वीकी बेटी भी रोवे, बेटी तो रोती, रोती, रोती ने नींद आ जावे। और लिछमा रोती, रोती, रोती घर का परिवार वाला भोजन कर सब हो जावे। रात की 12 बज गई, 12 बजे तक रोया कर री, रोती रोती के नाम एक झपकी मिली और एकदम नींद उड़ गई। लिछमा की नींद उड़ी, कई विचार आयो कि ओहो, मूं कतरी पापेड़ी हूँ, कतरी अभागी हूँ। का मन में सोच री का कि आज कोई भी हा, कशान भी हा, गेले चालता मारा मरता तक का प्राण बचाया और वे मारा धर्म का बीरा बण्या, भाई बण्या, और वे धर्म का भाई आज मारा ससुराल में पनघट का कूड़ा पे भूखा होता तका, और आज की रात मारा वे भाई भूखा रह जाई, तो मने आगलो जन्म डेकड़ को मली, डेकड़ को। माता बेना, ससुराल में वो कोई पीर हूँ भाई आयो तको वे, वो भाई भूखो परो जावे, तो वणी बेन बेटी ने आगलो जन्म डेकड़ को मले, डेकड़ ना ओळखो, थोलड़ा पे बैठी रे, कूड़े जावा दाण हुण जो वा कई केवे, मूं तेरी भाई भूखो गयो, मूं तेरी भाई भूखो गयो, मूं तेरी भाई भूखो गयो। भूखो गयो। तो डेकड़ को जमारो मले तो वा आधी रात में यो विचार कर लिछमा चावल भात बणा और आधी रात में ससुराल वाला के छाने चावल भात को थाल ले और पनघट का कूड़ा पे पहुंची। आगे धर्म सिंह जी चौधरी, सालो गोपाल दोई सोया तका। दूर खड़ी रे आवाज मारी, भाई साहब, भाई साहब, भाई साहब। तो धर्म सिंह जी ने नींद गहरी आ री। हाला गोपाल की नींद उड़गी। पण हाला गोपाल के मन में खोट हो, गोपाल के मन में खोट हो, गोपाल की नींद उड़गी तो गोपाल कर मरोड़ो खान पासो हो गयो। जीजाजी ने नटक्यो रो नसलटा मत जा, पण यो दन ने गयो, ई रांडो को जाणा कई सलाह करना यो अटे, आधी रात की बाई ने अटे कहाँ बुलाई? देखा कई बात वे आपा ही देखा। तो गोपाल की नींद उड़गी तो ही मरोड़ो खान पाछो हो गयो। भाई साहब, भाई साहब जी। पहले धर्म सिंह जी की नींद उड़ी ने क्यो, कौन? बाई लिछमा। धर्म सिंह जी रीस करन बोल्या, हत्यारी, आधी रात ने लिछमा अटे? हाँ भाई साहब, आप भूखा हो, मूं आपके लिए भोजन लई। हत्यारी, तू आधी रात ने अटे आई, थारा पे भगवान कोपे तको, पीर में खोज गयो तको, पतिदेव थारा है ही कोनी, तू आधी रात ने अटे आई, अन अगर कोई देख लीधी वई, तो मायरा भरणा छेटी आई, माका गाबा भरावा चालू वे जी, मानी मराई कई करी तू अटे? हत्यारी, मानी मराई, तू आधी रात ने टकाई, जा। नहीं भाई साहब, आप भूखा हो, मूं आपके लिए भोजन लाई। जा, मैं तारो भोजन न करा, जा। यूं भोजन के लिए मना कीधो, तो मैंने क्यो औरतां भोली घणी वे, लिछमा तो पाछी रोवा लागी, थे अगर भोजन न करो तो इको मतलब मारे मायरो भी ने। पाछी रोवा लागी। धर्म सिंह जी क्यो, लिछमा वास्तव में तू घणी भोली है, मैं थारा घर का, थारा भरोसे थोड़ी आई, मैं तो रात दिन परा माकी व्यवस्था लारा लेन चला। ने भाई साहब, तो लिछमा ने विश्वास देवा के लिए कई क्यो, मैं थारा भोजन कानी करा, कई क्यो? कि छोटी बेन बणाई धर्म की, मैं थारे धरियो शीश पे हाथ। छोटी बेन बणाई धर्म की, मैं धरियो शीश पे हाथ। थारा घर को अंजल लेता, या लाजे मारी जात ये गुजरी रुदन करे। अरे या लाजे मारी जात गुजरी रुदन करे। हाँ, बोलो चार भुजा नाथ की। आशा आ रियो, बंद कर दो, दूजो हुणो। पाछा कई जाना चौधरी बाबा राजी खुशी हो। वाह, वाह, ए मारा नाथ, माथा दुखाम धीरे। हाँ, चल रही बात। अब छोटी बेन बणाई धर्म की, मैं थारे धरियो शीश पे हाथ, थारा घर को अंजल लेता लाजे मारी जात। तू छोटी बेन है, वा भी धर्म की। इले बेना थारा घर को अंजल ने ला। जा, विश्वास राखजे, मने जसो मली, जसो मैं लान देऊं। जा, बिने जोते ही समझा बुझान भेज दी। दिन उग्यो, अटने ये दोई चौधरी उठ्या, धर्म सिंह चौधरी, गोपाल चौधरी दोई उठ्या, दैनिक कार्य निवृत्त हुया, मुंडा हुंडा धोया। और धर्म सिंह जी साला गोपाल ने कियो, गोपाल, के हाँ जीजासा, के चालो जयपुर चाला। जयपुर चाला। गोपाल या बात की के वेंडा वेरिया जीजाजी, जयपुर पासा उल्टा कई लेवा चाला, आपणे तो दिल्ली जाणो। कियो ने बाई लिछमा ने वचन दीदो तको बीके मायरो लाणो। गोपाल कियो, जीजाजी, मुंडा आगलो काम करो, मुंडा आगलो। माया थांका भाईजी की कोई नी। अन थे ऐसा नवरा काम करता हो तो मूं थांके लारे कोई नी हूँ। मूं तो मारे घरे जा रियो हूँ, थे तो मारो जो मारो, पण मने मारा सर से की मैया का दो, मने लारे मारो। यो माया अलाउद्दीन खिलजी की है। 21,001 रुपयो, जिमो 1 रुपयो भी कम पड़ जा तो अलाउद्दीन खिलजी डायरेक्ट मातो काटे। थे तो मारो, पण मारी बेन ने तो रांडी रांड करो, पण मारा सर से का महीना का मटका दे जा। मूं थांके लारे कोई नी हूँ, मूं तो घरे जा रियो हूँ, थां ऐसा नवरा काम करता हो। धर्म सिंह जी कियो, तू घरे जा रियो, जा, मैं वचन दे दो, मायरो भरूं, जाऊं, जा। गोपाल वटू रवाना वे गयो। एक खेत पार वियो, दो खेत पार वियो, अन तीजा खेत में जान पग दीदो, अन गोपाल ने बात याद आगी। कई आई के यो जीजाजी नसलडो वे रियो, अन यो मायरो भर। ओ मायरो भर, अन अलाउद्दीन खिलजी ने जान के दे के रिप्या तो हारी मारो हाळो गोपाल ले गयो। ओ या बात के दे तो मूं कटे भी वेऊं, तो वो अलाउद्दीन खिलजी मने पकड़ने बुलान पसे मारी, अबे मूं कई करूं। पाछो जीजासा ने आन के, जीजासा, मारो जीव घणो घबरा रियो, जीजासा, थां वो जाणो मती कि मूं मरवा हूं डरे पड़्यो, थां को तो मूं मासी चकलटन हलक न मर जाऊं। पण जीजासा, हूं गेले सालता गंडकी मौत का मरा हूं, थां ऐसा नवरा काम मत करो। के नहीं, मैं वचन दीदो तको मायरो लाणो पड़े। चलो, जयपुर चला। के आहा, मूं ना आरो थांके, थे जाओ। तो धर्म सिंह जी कियो, वाह, थू अणा ऊंटा की नंगे राखजे। आहा, ऊंटा की नंगे भी मारो हुनर है। अतरा रुपया की नंगे मारो हुनर है। जदी कई करा कि ये आठ ऊंट है, जने थांके लारे ले जाओ, अने यो एक ऊंट है जिमे खाली 1000 रुपया से, इने अठी रेवा दोजो। इके मारे आमे आमे विश्वास रही, मारो ऊंट के, ऊंट के मारो। जो अठे मगर एक रेवा दो, दूजो आठ थांके लारे ले जाओ। तो 20,000 चांदी का सिक्का आठ ऊंटा में भर्या तका, वाने ले धर्म सिंह जी जयपुर का बाजार में गया, सर्वप्रथम सराफा बाजार में गया, सुंदाना का मोहल्ला में। उधर बैठो होना जी। सुंदाना का मोहल्ला। ग्राहक आ गया बे। सोना जी की दुकान पे जाते ही धर्म सिंह जी सबसे पहले कियो, भाई भाई, धर्म का बीरा बण्यावा और बेन, धर्मी बेन के मायरो ले जाणो। तो सोनी जी, धर्मी बेन के कई रुकम लेवा? तो सोनी जी कियो, भाई, धर्म को मायरो है, धर्मी बीरा हो, तो आप ऐसी करो, हाथा का हथपान ले लो। तो एक सेट दो। तो सोना को हाथा को हथपान को सेट दीदो, कतरा रुपया व्या? तो कियो के 5 रुपया व्या। 5 रुपया निकाल देन दे दीदा, एडा कोसा दीदा। अन अबे धर्म सिंह जी ने बात याद आई। ऊंटा की खुणसी में निकाल 5 रुपया सोनी जी ने दीदा ने याद आई कि ओहो, 21,001 रुपयो कलदार है अलाउद्दीन खिलजी को। जिमो 1 रुपयो कम पड़ जावे तो अलाउद्दीन खिलजी डायरेक्ट मातो काटे। अन रुपया खर्च वे गया 5, इको मतलब मातो कटणो तो फाइनल, मातो तो कट। जदी धर्म सिंह जी देख्यो रे भाई, मातो तो कटी से, जदी बे पाछे कई नाळनो, सोनी जी ने कियो, होळा ही सिणगार बाई लिछमा के दो। होळा ही सिणगार बाई लिछमा के लीधा। कियो देराणी जेठाणी दुश्मन थोड़ी, 16 सिणगार जेठाणी के, 16 सिणगार देराणी के। कियो एक 2.5 तोला की रामनामी को सेट ससुरा जी संग्राम सिंह जी के, और 2.5 तोला की चेन लिछमा का जेठ जी के, 2.5 तोला की चेन देवर के, और 1.25 किला की हाली, पुरानी औरतां हाली पेरती चांदी की, 1.25 किला की हाली में लिछमा की हऊ रांड के हाली लीधी। और ये सोनी जी ने को रुकम लेता लेता याद आ गई कि सोनी जी दो गोगरू का सेट दो, गोगरू का सेट। ये दो गोगरू का सेट की के धर्म सिंह जी मन में विचार कीधो, मरता जीवता आपणी शौक हाथ लगा, एक मारा ने एक गोपाला के। तो दो गोगरू का सेट आके भी ले लेता। ले, और अब यो रुकम भाव को काम भी हो। अब गया कपड़ा बाजार में, सर्वप्रथम लीधी एक मुखमल की जाजम, मायरा की जाजम सेप चावे, दो मुखमल की जाजम ले ली सेप। और कियो रे भाई गुजर पटेल का मायरो लेन चाला, तो बेई सगा बड़ा आई तो रामाकृष्ण करियों करा, तो कई न कई होदो छाई, तो 1 किलो काली कंकाली अमल भी ले ली। अन कियो घर घंटाल भी ले लो, गोटवा का कटल कमालता फरा, तो वे गोटवा कई ले लीधा, वे खप्पर भी ले लीधा, जाटक बा कई ले लेन पिया भी मुं खुणची मुं काढ़ काढ़ दिया करा, होदो ले लेन उठाई खुणची में भरिया कर रिया। कपड़ा के बाजार में जास और सोनी जी ने जान कियो, भाई, आप ऐसी करो, तीन जड़ाव का बेस निकालो। तीन में सोना चांदी को मीनाकारी को काम वे तो कोई सा जड़ाव का बेस निकालो, बहना के माई रखो, और तीन बाला चुंदड़ निकालो, और ससुरा जी के कपड़ा, सासू जी के कपड़ा, जेठ जी के कपड़ा और देवर के कपड़ा ले लीधा, और दो ड्रेसा यां दो ही जना के भी ले ली, गोपाला के अंदर ले ली, आके ले ली। अब मन में विचार कीधो, का रे आपा मायरो ले जा रिया, तो अब लिछमा की आंखली तो आपने अतरी किस बताई, अब कदाना कतरी का आंखली वाके कतरी पेरावणी चावे, कई पतो। धर्म सिंह जी क्यो, दुकान वाला सेठ जी ने असी करो, थाकी दुकान में ने जतरा भी औरतां का कपड़ा वे, थान का थान, थान का थान मन दे दो। अन मनका का भी वे जो थान का थान दे दो। अन कतरा रुपया ले जो, ले लो। तो हारा ही थान का थान ले लीधा, औरतां का मनका का, क्यो एक कतनी दे दो मने। जो मूं बटे काट काट ने देतो रहूं, थारा 2 मीटर, थारा 3 मीटर, थारा दे दो। बे 20,000 रुपया हा, जाने बटे जयपुर में लुटाई दा, 20,000 कलदार ने। अन हारा नौ ही ऊंटा का ऊपर मायरो भर लीधो, मायरो भर और तुरंत वापस बटे हरमाड़ा का ई बड़ला नीचे आया, आगे गोपाल वणी ऊंट का पगा में पड़्यो तो को बपारा मीने अबे कई भाई। आते ही गोपाल ने क्यो, गोपाल, हाँ जीजा सा, ले परो ऊठ, परो हापड़। ओ जीजा सा, दूजे ही अबे कई हापड़ना है। दूजे ही मनक अबे हापड़ा ही हो। हाँ, अबे हापड़न कई करनो, दूजी हापड़ा ही। हाँ, दूजी हापड़ा ही हो मनक तो। ले, ले वेंडा, परो हापड़, देख मूं थारा नवी ड्रेस लायो, देख थारे भी मूं गोगरू लायो। ओ जीजा सा, अबे कई कोई मन में मारे तो। गोगरू नी ड्रेस आन कई मारे ने सारी। ले, वेंडा जू मत कर, जो तई समझा बुझान गोपाल ने स्नान करावे, नई ड्रेस पहनावे, बिने भी गोगरू पहरावे, धर्म सिंह भी स्नान ध्यान कर, गोगरू पहने, नवी पोशाक पहन लीधी। अब गांव में सुण्यो, गाजा बाजा बाज रिया, हरमाड़ा गांव में। गांव में सुण्यो गाजा बाजा बाज रिया तो क्यो भाई, देराणी जेठाणी का मायरा आ गया, लिछमा के देराणी जेठाणी, तो पूरा परिवार वाला मायरा वाला ने बंदावा ने गया, बंदावा ने गया। जतरे लिछमा मन में विचार कीधो कि देराणी जेठाणी का मायरा वाला आ गया, अन मारे वे दो ही रंग रूट कटे। लिछमा मन में विचार कीधो, तो ये अटने पीर वाला, ससुराल वाला वाने मायरा वाला ने बंदावा ने गया, जतरे लिछमा के संग्राम सिंह जी गुजर के तीन खंडी हवेली भी, तो तीन खंडी हवेली पे चढ़ और आपणा भी बीरा ने बाळ दी, मारा भी बीरा कटी नजर आवे तो वानी इशारो करो, अबे तो थई परा गड्डो न रे, आओ ने। तो लिछमा तीन खंडी हवेली पे जा और आपणा बीरा ने बुलावे और बदावो गावे। देखो, मने घणो गातो ना, पण मोरो मोटो काम काढ़ना। तो अब बदावो किसान गावे और वाने बुलावे। आवो मारा बीरा सा, आवो मारा बीरा सा, आवो मारा बीरा सा, आवो मारा बीरा सा। ऊंची रे चढ़ूं ने नीची उतरूं मारा बीरा सा। आवो मारा बीरा सा, हाँ जी मारा बीरा सा। अरे ऊंची रे चढ़ूं ने नीची उतरूं मारा बीरा सा। अरे आवतड़ी जावतड़ी बाटा जोवूं धर्मी बीरा रे। अरे आवो धर्मी बीरा आवो। अरे लिछमा रे बुलावे बेगा आवजो मारा बीरा सा। अरे आवतड़ी जावतड़ी मारग निरखूं जामण जाया वो। आवो धर्मी बीरा आवो। लिछमा रे बुलावे बेगा आवजो मारा बीरा सा। ज्यादा लंबो ने, समय भी आगे घणो बन गयो ने, शॉर्ट भी ने। अबे बदावो गावे नाळे। तो वा तो ऊपरे चढ़न नाळ री, जतरे देवर व्यवस्था में दौड़ रियो, और देवर दौड़ता दौड़ता की नजर पड़ गई कि भाभी तीन खंडी हवेली पे ऊभी ऊपरी ऊपरे। नीचू ही वो देवर बोल्यो, ए भाभी, कई ऊपरू नीचे हरके, कई मया में बासो नाखे कई? भागो, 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 जा देवर और लिछमा को बांवटो पकड़ और घसीटती तकी ला और एक कमरा में बंद कर दीदी। क्यों माँ को यो ब्याव संपन्न न वेवे, जतरे नी कमरा बारे निकल जा मत, गेट बंद कर दो। महीने के महीने रोवे बिलखे लिछमा। कोई धणी धोरी कोने, पीर में खोज गद गो, पतिदेव है कोने, भगवान भी रूठ गयो, कोई है कोने। और रोवे बिलखे अतरा में धर्म सिंह जी मन में विचार कीधो, अरे लिछमा पे तो पहले ही भगवान कोप्यो तो को, पीर में खोज गद गो, पतिदेव है कोने। अब आपणे बेना के घरे जाणो, मायरो पेरावा जाणो, बटे कशा बुलावा सा रिया। हुण जा तो करी रे, गांव में गाजा बाजा बाज रिया। इको मतलब लिछमा के देराणी जेठाणी के मायरा आ गया दिखे, सालो आपणी साला। गोपाल ने क्यो ले साल। गोपाल के ओ जैसा मूं कई करूं और मूं अटी आऊं रूं। ले साल रे, वेंडा जो करे, मूं अकेलो हूं, तू लार तो साल। आगे आगे धर्म सिंह चौधरी, लारे नोई ऊंट और पाला पाड़े जीव न मांडे तो हालो गोपाल। हाँ, अबे ये आगे आवे तो शान जाजमा डली तकी हरमाड़ा का चौक में गुजर पटेल बैठा तका, दो सगा मायरा आया तका और पटेल ही पटेल बैठा तका। अब ये भी दो ही जना आया। तो ये तो वदका अलग ही हा, 6-6 फीट का लंबा, 2.5-2.5 फीट का चौड़ा, 2-2 इंच की आंख। आते ही नोई ऊंट ने लारे लगा तका खड़ा रिया। तो जाण ने पहचान में थांका मेहमान, कोई राम राम ही नी करे, माको का ओळखी भी कोनी। तो खूब देर तक खड़ा रिया, पण ने तो कोई बोले, ने चाले, ने कोई राम राम करे। तो धर्म सिंह जी को मूड नी बण्यो। हाड़ा गोपाल ने क्यो, गोपाल। के हाँ जीजासा। वी ऊंट की खुणची में ने दो मुखमल की जाजमा पड़ी परी निकाल ला। गोपाल गयो जो वे दोई मुखमल की जाजमा काढ़ लायो, दोई हाड़ा बनाई पकड़ अन खाली जगह देखन दोई जाजमा ने बिछा नाखी। दोई जाजमा ने बिछा अन एक जाजम पे तो नोई ऊंटा ने बैठाने दा अन एक पे दोई बैठ गया। देखो वे ऊंट ही महीना में लारे। तो दोई जाजमा पैक। अबे दोई बैठ गया, पण तो कोई बोले ने चाले ने, वांका हामी कोई नाली कोनी। तो धर्म सिंह जी को मूड नी बण गयो। तो मूड नी बण्यो तो धर्म सिंह जी गोपाल ने क्यो, गोपाल, के वी बैग, ऊंट की खुणची में एक बैग के वो कालो बैग परो निकाल ला। गोपाल के वो बैग निकाल लायो तो वी में काली कंकाली अमल, 1 किलो अमल लायो। ठामड़ा ही वी में गरगंटाली, 1 किलो अमल ही जेमो 200 ग्राम को लोंदो तोड़न धर्म सिंह जी गाल मो कीधो अमल को। मूड नी बण रियो तो गाल मो करे, गाल मो कर अन भोग लगा भगवान के, माँ भगवती के, अन खप्पर भर न हामो कीधो, राम राम रे हाड़ा जी, ले। पासो गोपाल खप्पर भर न के, राम राम रे जीजा जी, ले। तो कई बात बणे, ध्यान से सुणे। हरिमाड़ा का चौक में कोई जाजम दीनी ढार। अरे अमला को कीधो गाल मो, अरे करे डोडी डोडी मनवार रे, गुजरी रुदनी करे। अरे करे डोडी डोडी मनवार, गुजरी रुदनी करे। हरमाड़ा का चौक में जाजम दीनी ढाल, अमला को कीधो गाल मो, करे डोडी डोडी मनवार। राम राम रे जीजा जी ले, राम राम रे हाड़ा जी ले, राम राम रे जीजा जी ले, राम राम रे हाड़ा जी ले। ओ मनवार में, मनवार में, मनवार में, मनवार में, मनवार में, मनवार में। वा 200 ग्राम अमल ही जिने दोई हाड़ा बनाई जाटक गया। वा ठामड़ा ने माजे ऐसा कर नाख्या। अबे धर्म सिंह जी तो कदी कदी अमल लेता, तो वांके मावरो हो, पण हाड़ा गोपाल के मावरो। तो वा आखिर में काली कंकाली है, तो जो ही गोपाल के गट में बैठी, गट में, न गट में बैठी न गोपाल धर्म सिंह जी का मुंडा हामी नाड़ ने क्यो, जीजा सा, दरपो मती, मूं लारे हूँ। दरपो मती वां जीजा सा, मूं लारे हूँ। धर्म सिंह जी गोपाल का मुंडा हामी नाड़ ने क्यो, मैं गोपाल थने ऐसो नी जाणी। गोपाल बणी अमल का नशा में धर्म सिंह जी ने कई क्यो। सालो केवे गोपाल जी, जीजा सा सुणो, मारी बात पे देवो ध्यान। अरे अमर नाम मर्दा का होवे, अरे अशा झगड़ा के माई रे, माई रो आपी परा। अरे अशा झगड़ा के माई, माई रो आपा परा। दरपो मती, मूं लारे हूँ, अशा झगड़ा मीस अमर नाम वे। धर्म सिंह जी गोपाल ने क्यो, वाह गोपाल वाह। और धर्म सिंह जी मन ही मन में काली कंकाली माँ अमल ने, काली कंकाली ने प्रार्थना कर दी, हे माँ काली कंकाली, मूं अतरी देर देख रियो, मूं अकेलो हूँ, पण हे माँ काली कंकाली प्रार्थना कर दी, यो मूं देख रियो हूँ, अकेलो हूँ, पण थू ई गोपाल का गट में जाते ही थे एका मुंडो कवई दो, मूं लारे हूँ। तो हे माँ काली कंकाली, मारी आपने प्रार्थना है कि मूं यो मायरो न भरूं जतरे ई गोपाल के गट में बैठी रहीजे। जतरे ई गोपाल के गट में बाहर निकले मती। पसे वेणो वेजो भाई, खाली मूं अकेलो पड़ रियो जो मारो साथ सारियो। और अटने ये दो अमल का नशा में कई रिया जतरे गोपाल क्यो अशा झगड़ा में अमर नाम वे। तो जीजा सा देख्यो रे तो थोड़ो गोपाल ने ऊंचो चढ़ाऊं। के सुणो साला जी, थू मारो हालो तो मूं ई थारो जीजा जी हूँ। कई क्यो? कहे तरंग सिंह चौधरी, कहे धर्म सिंह चौधरी, और साला जी सुणो, मारी बात पे देवो ध्यान। अणा आठ ऊंटा के मायने, अरे सारो मायरा को सामान रे, मायरो खूब भरो। सारो मायरा को सामान, मायरो खूब भरो। थाका खूब करो अरमान रे, मायरो खूब खूब भरो। थाको खूब करो अरमान, मायरो खूब भरो। साला जी, थे मारा हाला जी तो मूं ई थांको जीजाजी हूँ, रिप्यो एक पासो न लायो। अणा आठी ऊंटा में मायरो ही भर्यो तको है। थारी लावा लेणा वे इतरा ले। अब ये वणी अमल का नशा में बात करियो तो बे जतरा गुजर पर बैठा तका सब समाज वाला, दो मायरा वाला, परिवार वाला सब बैठा तका। वे गुजर समाज का आका हमें नाल लंबे हमें वे बात करे, जाजम पे बैठा बैठा। कर ये दो ही होरी कठूं आया है। देखा पत्तो करो ने ये कुण आया, तो हमें खुणा लगा, मुंह का पूछे, तो पूछे, मुंह का। कारण वांका चेहरा को तेज और वांकी हाइट भी लादे, वांका मुंडा भी नालवा की बात है, आपने तो ऊं करन नालनो पड़े, डोडो। तो हमें खुणा लगा, मुंह का पूछे, तो देखा, पूछो ना रे, कुण है? हमें खुणा लगाओ, पण कोई जान माने पूछ नहीं सके थे कुण हो। कांके तेज घणो चेहरा पे। तो जानवरा में चतुर बतायो कागला ने, अन मनका में चतुर बताया कवाजी ने, सैन समाज, माके नारायण जी सैन है जो, बहुत चतुर है। तो जो कवाजी ने क्यो गुजर पटेला, कवाजी, हाँ, जाओ पता करके आओ, ये दोई कुण है, कठूं आया, कशान आया। तो कवाजी बहुत चतुर है, काच लेन गया, काच ले जाते ही धर्म सिंह जी ने काच बतायो, अन गोपाल ने काच बताते ही क्यो, जय माता की। धर्म सिंह जी क्यो, जय माता की। आप कुण के मायरदार हो? धर्म सिंह जी क्यो, मां काई का मायरदार हाँ, मैं तो बाई लिछमा के छोटा मोटा धर्म का मायरदार हाँ, छोटो मोटो मायरो लाया। कवाजी वां गुजर पटेला ना आन क्यो, ऊं इधर फिरिया हुए तो नवा गाबा फिरिया, जो ओळखा नहीं रिया। दूजी वो थोड़ाक दना पहले आको ना उड्यो, आको ना उड्यो, वो ऊंटा वाला को बेई से। वो लीक पॉइंट पकड़ लिया है, तो इधर फिरिया तो बेई से, वो थोड़ा दिन पहले ऊंटा वाला को आको ना उड्यो, लक्ष्मी को। बेई से। जो है, आखिर में गुजर पटेला में पंच वे, बेई से। पछे वां के भी होश बढ़्यो। क्यो, कई लाया मायरो, कई लाया मायरो लाया, मायरो। ओहो, बापड़ा मायरा लाया के, के जाना कई लाया, वा कई लाया वो जो दे दुमान पर डगोटू। मायरा लाया के। धर्म सिंह जी क्यो, भाई, माको कई मायरो है, छोटो मोटो मायरो है, माको तो धर्म को मायरो पछी पड़ दे, पहले सगा मायरा आया तका आपका परो, माके तो पछी दे दूंगा। आ नी, थाको माका या सोर सोरी दे रिया, जो लाया वो जो दे दुमान टूपरा डगो। जतरे एक पटेल आगतो हुए तो, कई लाया मायरो। देखा, मायरो लाया वो तो थाली में कई मेल रिया। पाने नीचे देखा हुई कोशिश में। पंच में तो थाली में कई मेल रिया। जतरे गोपाल ने अमल छड़ी तकी सी, गोपाल बैठो वेन क्यो थाली फोरी पड़ी। थाली फोरी पड़ी, थाली फोरी पड़ी, थाली फोरी पड़ी। अब वे मायरा पेरवा के लिए देरेणे जेठाणे दोई बैठी तकी, दोई देरेणे जेठाणे बैठी तकी, तो ये बेना मायरो पेरे जो बैठा किसान कनेक्शन मलान बैठा अपना अपना बीरा की। जी पहले वे देरेणे जेठाणे भागी भागी जाता ही, कांकड़ो दो बड़ा खेलो जो वा मोटी परात लान मेल दी, ऐसी कई मेल दी जो वा मोटी परात लान मेल दी। धर्म सिंह जी गोपाल की बात ने किसान गमावे। तो धर्म सिंह जी को गोपाल कि हाँ जीजा सा, वो मूं थने बड़ा नी गयो जो ऊंट किसान के बिल्कुल कंप्लीट में तो एक रुपये नी उपाड़ियो। हाँ, तो अगला भी कुर्सी ने भरी। गोपाल गयो वी में, वीका पास जो ऊंट हो जिका मीने 1001 रुपयो पड़्यो तको चांदी का सिक्का। जा, खाली करिया। गोपाल ही बनी अमल का नशा में जा। अन में ऊंटा ही घुड़ दें तो 1001 रुपयो वहां गुजर पटेला का वैसे जान खड़ देने का खाली कर। क्यो गण लीजो, एक भी नकली ने सब असली है। बाकी कनेक्शन मलतो लगो रे। अब वे 1001 रुपयो थाली में पूरियो, अन वे देरेणे जेठाणे बेटी वांका बीरा का हामी इशारा कर री, हगा मायरा वाला का बीरा भाया का हामी। घूंटो करण ना, मीने इशारो कर री, हगा बीरा का हामी, ना कटाओ मती। हाँ, वां देरेणे जेठाणे वांका बीरा का हामी इशारो कर री, ना कटाओ मती। जतरे वे बीरा पाछो इशारो कर रिया, घेंटी कर दाती कोई ना घेंटी। अतरा कटु लामो, अतरा लावे तो लावे कटु बापड़ा। अतरा कटु लावे तो वे तो दोई मायरा वाला मल अन 1 रुपयो मेल बनाया। दोई मायरा वाला मल अन थाली में 1 रुपयो मेल ला अन अणा तो 1001 मेल्यो। अब एक एक लो थाका ही लाओ ने, ए मके आला आदो मायरो सायो, आदो पास है। के वा थाका लावो ने, ए मके मायरो तो आ गयो, पण कोसी माका दादा नी करे की, पेटी की कोसी। घणा दौड़ धाम कीधी, खेत कूणा कटू गेणे पोटा मेल मुदा उदारा उचिंदा कर, अन दोई मायरा वाला मल, अन अवगो अवगो 1 रुपयो लान थाली में मेल, अन क्यो अबे तो मारे तो ही कोई नहीं है, वेग्या जो वेग्या। एक एक रिप्यो होगो मेल, अबे तो कोई नी। 4 घंटा तक मायरो ब्रेक वे गयो। अशान घबराता देख धर्म सिंह जी दयावान हा तो वाने थोड़ी दया आ गई, क्यों रे भाई घबराओ मत। मैं जो मायरो लायो हूँ, तीन ही मायरा भेळा लायो हूँ। जोरदार ताली बजाओ, धर्म सिंह जी माने विश्वास दीदो। मैं जो मायरो लायो हूँ, तीन ही मायरा भेळा लायो हूँ। बाकी पाछो खोली में आयो, अबर के तो लारे राख रियो, ठीक है। हाँ, तो अबे आखे गांव का भी औरतां बैठी उठे, सब गांव का भी देख रिया, मायरा में कई कई लाया, सब देखे। तो हुण्यो के लिछमा के धर्म का बीरा आया जो 1001 रुपयो तो थाली में ही मेल्यो। जतरे गांव की औरतां ही, हेरिया पाड़ा की औरतां बठे बैठी जो कह री, कोई जो कदी लिछमा हूँ बोलती तकात ने, कांकि भगवान जी पे रूठ जा, जी पे सब रूठ जा। तो जो ही वणी परात में वे रिप्या देख्या 1001, अन हुणते पहला वे गांव की हेरिया पाड़ा की औरतां हमें हमें बात करी, काई लक्ष्मी कटे गी, लक्ष्मी नजर ना आ री, का अतरा दन लक्ष्मी नजर नहीं था का? कांकि या परात में लक्ष्मी नजर आ री। हाँ, काई लक्ष्मी कटे गी, लक्ष्मी नजर ना आ री। तो दो औरतां उठी वे लिछमा को पतो करे, तो लिछमा कटे कमरा में बंद कर रखी देवर। जावे दो औरतां समाल, वी कमरा में काढ़ लावे लिछमा, चाल चाल, थारा धर्म का बीरा आया, पूरा 1001 रुपयो तो थाली में ही मेल्यो। तरर देणी का लिछमा का आंख्या में आंसू आ गया कि बस, मारे कई न लाता, पण वे आ गया जो मारी लाज रहेगी। बोलो भक्तों भगवान की जय। आती रोती गया, आता लावे लिछमा ने, लिछमा, बीरा ने बंदाओ। लिछमा की आंख्या में आंसू देख, धर्म सिंह जी की भी आंख्या में आंसू आ जावे, बस या की लाज रहेगी। लिछमा मन ही मन में भगवान को प्रार्थना कर दी, हे भगवान, अबे भले ही मारा प्राण छूट जावे तो मने कई गम कोनी, खाली मारी लाज रहेगी, मारा पीर का नाम का मारा भाई आ गया थे। वे प्रेम का आंसू छलक रिया। बीरा को बंदाओ, तिलक करो। बीरा ने बंदावे, तिलक करे लिछमा और तीन देराणी जेठाणी मिल बीरा ने बंदावे और बाला चुंदड़ ओढ़ावे तीन बीरा। अब मायरो स्टार्ट करो सा। तो मायरो स्टार्ट करनो तो हामटा मायरो मुस भाई। तो स्टार्ट वे तो सब हूँ पहली मायरो देवी देवता को निकाल, भगवान को निकाल। अब पछे मायरो स्टार्ट कीधो डायरेक्ट ही। 2.5 तोला की रामनामी, ससुरा जी के कपड़ा, 1.25 किला की आली और पूरो सरपाव सासू जी के, और 2.5 तोला की चेन, पूरी ड्रेस लिछमा का जेठ जी के, 2.5 तोला की चेन, पूरी ड्रेस लिछमा का देवर के। और अब मायरो स्टार्ट कीधो, 16 सिंगार और जड़ाव को वेश लिछमा की जेठाणी के, 16 सिंगार जड़ाव को वेश लिछमा की देराणी के, और पछे 16 सिंगार और जड़ाव को वेश लिछमा ने पेरायो। और पेरावणी करवा का बाद में अबे क्यो, अबे किने पेराणा, कुण कुण आंकड़ी का हटे, अबे आपा ने कई नंगे। तो गोपाल ने क्यो, गोपाल, आपणे जाजम को खूणो पकड़ नाका। पहले मन को चलो जा, गोपाल तो थान का थान काढ़ काढ़ देवे, अन धर्म सिंह जी कतनी लेन चालू वे गया, थाने 2 मीटर ढाब, थाने 5 मीटर ढाब, थाने 6 मीटर ढाब। ओ करता करता वो थान का थान गोपाल काढ़िया कर रियो, अन मनका मनका को जा मीटर पछे अशान लेडीजां का वस्त्र चालू हुआ, जतरा मनक बठे हा, जाने सबने मायरो पेराई दो, औरतां ने, बच्चा बच्ची ने, वे गुजर गए गांव का हा जाने पेराई दो, अन वे मायरा लेन आया, जाने एक दई दी, सब गांव का सबने अतरो पैसो, अतरो मायरो लान सबने ढांक दीधो, कोई बाकी नहीं रियो। जय जयकार वेगी, वारे धर्म का बीरा, वारे धर्म का बीरा। ने तो इसो मायरो कोई भरियो ने भरवा ना आयो आज दिन तक यो मायरो। यो बात चली, जय जयकार वी। और फिर आए बाद में क्यो, लिछमा बीरा की आरती उतारो। आरती को नाम लीधो अन धर्म सिंह जी की अमल उतर गई। धर्म सिंह जी की अमल कां उतर गई कि जोश ही जोश में होश खो बैठा, जोश ही जोश में होश खो बैठा कि 1001 रुपये तो थाली में मेल दीधो अन 20,000 को मायरो ले आया, अबे थाली में कई मेले, कई है ही कोनी मांगा मेल मांगा बात। तो बठे लाज जा री कि थाली में कई मेलां। तो एकदम चेहरो उदास वे गयो। भाई लिछमा चेहरा पे देखने क्यो मारा बीरा को चेहरो उदास। तो लिछमा समझ के गया, जोश ही जोश में होश खो बैठा, सब लुटा दूं। अब यहाँ का पा आरती में रखवाने कई कोनी। तो लिछमा की पूरी जिंदगी की कमाई पावली पावली भेळी कर मेली, छीतरी बांध मेली, तुम्हारी छोरी को हथेड़ा में है जो राख मेली। तो किनी खबर न पड़वा दी, वा छीतरी की छीतरी काढ़ते ही धीरे को धर्म सिंह जी का पगा में छोड़ दीधी। धर्म सिंह जी भी किनी पतो न पड़वा, दोनों आत्मा में मान लीधो कि वास्तव में या भी आपणे आत्मा में भाई मान लीधा। आपणी लाज जा री, लाज राख दी, तुरंत वे पैसा उठा, जो भी पैसा है जो आरती में खोल दीधा। और बाई लिछमा बीरा की आरती उतारवा लगी, क्या लगी? बीरा रमा जमा करी आईजो, बीरा रमा जमा करी आईजो, साला गोपाल। गोपाल ने लारा लईजो जी, बीरा रमा जमा करी आईजो। ओ बीरा रमा जमा कर आईजो, बीरा रमा जमा कर आईजो। अरे साला गोपाल ने लारा लईजो जी, बीरा रमा जमा कर आईजो। बीरा गेले जाता जस लीनो। ओ बीरा गेले जाता जस लीनो। मारा पियरिया ने, मारा पियरिया ने अमर कीनो जी, बीरा रमा जमा कर आईजो। अरे मारा पियरिया ने अमर कीनो जी, बीरा रमा जमा कर आईजो। बीरा, बीरा जाय लखियाला सु आया। ओ बीरा जाय लखियाला सु आया। बीरा रकम राज की लाया। ओ बीरा रकम राज की लाया। थाको जग में अमर नाम बीजो रे, बीरा रमा जमा करी आईजो। ओ थाको जग में अमर नाम बीजो रे, बीरा रमा जमा कर आईजो। माता बहनों निवेदन है, आल मायरो पूरो न वियो, हीक तो आल दिल्ली हूँ मली। आल तो मायरा की हीक अटू थोड़ी मली, दिल्ली हूँ मली। हाँ। तो अबे बीरा रमा जमा कराजो, लारा साला गोपाल ने लारा लाजो, बीरा रमा जमा कराजो। धर्म सिंह जी ये भजन गीत ने हुण मन में विचार कर रिया के पाछा आवा की तो थू वाट नाले। मां तो काम ही ऐसा कर रिया जो यो लिस्ट मलबो है। काम ऐसा कर रिया जो पासो मलबा की तो वाट नाले में तीन। वो अलाउद्दीन खिलजी माकी गेंटी काटे, जिदाण ये ऊंट भड़कन पासो गेलो बोल न अटा जा तो अनी वसा जी आवर मारा बीरा। दूजो माकी तू वाट नाले मती। मैं तो काम ऐसो कर रिया के बीरा, भगवान अणी दुनिया में साक्षी वे, तो मारी पुकार सुने। लिछमा कई केरी, ध्यान से सुनना, समझ लेना, अच्छा लग जाए तो फिर ताली से समर्थन करना। भगवान अणी दुनिया में अगर साक्षी वे, तो मारी अबे जतरी भी उम्र बाकी है, वा उम्र मारे आणा बीरा ने लाग जाजो, यां को बाल खांडो न वेणो चावे। मारा प्राण बाणो छूट जाजो, मारी उम्र यां दोई बीरा ने लाग जाओ। और भगवान साक्षी वे, तो मारा आणा बीरा को धरती पे अमर नाम वे जाणो चावे। जटे भी धरती पे अमर नाम वे जाणो चावे, तो वा बीरा ने नाम अमर व्यो कि नी व्यो, जो आप लोगा माता बहना गीत में गावे, कैसो गीत गावे? धर्म करो मारा धर्मी बीरा, आई धर्म की बेल वो राजी। धर्म करो मारा धर्मी बीरा, आई धर्म की बेल वो राज। लेणो देणो समझ्या में लेणो, पछे वो झूठी बात रा। अरे लेणो देणो चवरिया में लेणो, पछे झूठी बात और राज। लाओ, मायरा में चालू रखो। सेठ जी की तरफ आ गया है। ये मायरा की बोनी हो ना मेरी। हाँ, हाँ, मायरा में आया सा 50 रुपया, जोरदार ताली बजाओ। अशान थे भी दे सको, बोल दे, बोलो दे, पण थे देवा में, हाँ, मन ध्यान है, थे दे, हाँ, हाँ, हाँ। चल रही बात। अबे ये सब दिल्ली जाए क्या उशान? दिल्ली न जाए ना तो ठाणा जाए। अबे लिछमा केरी बीरा, थाको धरती पे अमर नाम वेजो, तो या केरी कि धर्म करो मारा धर्मी बीरा, ये माता बहना गीत में गावे। धर्म करो मारा धर्मी बीरा, आई धर्म की बेळ्या। तो वो धर्मी बीरो कोण हो? याका बीरा को नाम पहले थोड़ी ले, पहले कटे भी मायरो भरावे जटे ये यो गीत गावे, चौरिया में भी यो गावे, धर्म करो मारा धर्मी बीरा, तो वो धर्मी बीरो कोण हो? पछे आपणा बीरा को नाम ले। धर्म करो माँ का ऊदा बा का ऊदी बाई, आई धर्म की बेल्या राजी। धर्म करो माँ का ऊदा बा का ऊदी बाई, आई धर्म की बेल्या राजी। धर्म करो माँ का मांगू बा का सोती बाई, आई धर्म की बेल्या वो राजी। धर्म करो मारा मांगू बा का सोती बाई, आई धर्म की बेल्या वो राजी। पछे आपणा बीरा का नाम ले तो पहला वो धर्मी बीरो कोण हो, तो यो ही धर्म सिंह चौधरी, जिको नाम आज भी धरती पे अमर है। जोरदार ताली बजाओ। वा बेन लिछमा की विनती हुई हो कि मारा अणा बीरा को नाम अमर वे जाजो। अशान आरती उतारी और मायरो भरावा के बाद में वाने रवाना कीधा। विदा वे, अबे मायरो भरते ही बेई फरी वे गया, मोटी फरी ने बेई फरी, घणो बोझ ही नहीं रियो। अबे लिछमा मायरो पेर लीधो और वे दोई मायरो पेरान रवाना वे गया। अने पाछा डेरा पे परा गया, वांको डेरो कटे बटे बड़ला नीचे, वे बड़ला नीचे जान आखिर में ऐसो मायरो भरियो। तो जाता जाता जा रिया जी, पहले बणी गाम को एक कानूदार हो। हरमाड़ा गांव को। तो वो कटी ओटे कमा खा रियो वो, जो वो टेम पे ने वो कटी ओटे कमा खा रियो, जो वणा गांव का मनका कियो, अटे कई कमा खा रियो, थारा गांव में तो मायरो परवा वाला अस्या आया कि आखी गांव ने मायरो पेरई दो, आखी जात ने मायरो पेरई दो, तू अटे कई करी रियो, जा वटे, थारे कई हाथे लागी। तो वो आयो, आयो, आयो जतरे तो ये दोई मायरो पेरान गांव के बाने निकल गया। तो बाने जाता तका, गांव के बाने जाता तका, वो कानूदार वाने हेला पाड़ दियो, मूं बाकी रह गयो। मूं बाकी रह गयो, कानूदार हूँ भाट, भूखा मरे ऊंट जेसरू सरे। मूं बाकी रह गयो। तो जतरे धर्म सिंह जी कियो, भाई, तू ही बेगो आतो, थारी कई न कई हाथे लागतो। अबे माका पा कई रही कोना, देवा हा लेवा का बात ही, माके ऊंटा के कुणसा में गागुलिया व्या गया। देवा लेवा का बात है, तो अबे कई कोने, तू बेगो आतो, थारी कई हाथे लागतो। तो कियो, वाह ठीक है, थोई आयो गोता खान, तो थोई खाली हाथ मत जा। माका निके ये नौ ऊंट है, जिमू एक ऊंट थोई ले जा, जो बेटो भर जे लीमड़ो को जे ले जा आगो ने। तो नौ ऊंट हा, जिमू एक ऊंट में कानूदार ने दई दो, बे आठ ऊंट रह गया, और दो ये आठ ऊंट ने ले जा, मी पनगड़ का कोड़ा पे जान हो गया, कांके थाकणो आ गयो, छो मायरो पर्यो, थाकणो आयो हुवे, जान बटे नींद काढ़बा लागे तो कई बात बने। पर्यो मायरो धर्म को, अब रिया नींद पर सोई। नींद आ री गेड़ मर। अबे रात की 12 बजे ने कई व्यो। अरे गोपाल जी, साला ने देखो, अब नींद न आवे कोई रे, मायरो का तो बनो। अरे नींद न आवे कोई, मायरो का बरियो। हाड़ा गोपाल के रात की 12 बजी न धीरे, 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 धीरे अमल उतरी। अन वा गोपाल के दन की वीडियो कोसिट चालू वी। 1001 रुपयो थाली में गोपाल हरकाया। अन थान का थान गोपाल दे रियो। गोपाल कियो कि मैं यो कई करना क्यों? मुंह लारे कहाँ रियो? अबे कई करूं? अबे कई करूं? करतो करतो गोपाल ने घबरावा लाग गयो। धर्म सिंह जी ने नींद आ री। गोपाल घबरातो घबरातो जीजासा धर्म सिंह जी ने केवा लागो। सालो केवे गोपाल जी, जीजासा कई सूता सुख भर नींद। सालो केवे गोपाल जी, जीजासा कई सूता सुख भर नींद। अरे दिल्ली पत को बादशाह, अरे आगे अलाउद्दीन रे, मातो काटेला। अरे आगे अलाउद्दीन मातो काटेला। अरे जीजासा, थाने गजब नींद आ री, मारो जीव घणो घबरा रियो। धर्म सिंह जी ने कही, ओ, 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 ओ करन गोपाल की डक्की बंद वेगी। डक्की बंद वेगी। ओ, ओ, ओ। धर्म सिंह जी बेटा में कियो, बेटा रे आटी ऊंट है के ओ कोई ने। धर्म सिंह जी कियो, शरत कां कर रियो? दन ने तो 1000 थे हरका, 1001 रुपयो। और मो कोई करना क्यों? गोपाल वेंडा दाखल जो वेग्यो, घबरावा लागो। तो धर्म सिंह जी गोपाल ने विश्वास दो, गोपाल घबरा मत। तो कई घबरा, गोपाल ने विश्वास दे। कहे धर्म सिंह चौधरी, साला जी मन में डरबो नाई। सही लग जाए ताली बजाना। कहे धर्म सिंह चौधरी, साला जी मन में डरबो नाई। बरी कचेड़िया मारा साला जी, मैं जवाब देवूला जाई रे, मायरो मैं ही मरियो। मैं जवाब देवूला जाई, मायरो मैं मरियो। सालो गोपाल जी निर्दोष रे, मायरो मैं ही मरियो। मारो गोपाल सालो निर्दोष, मायरो मैं मरियो। घबराओ मत। साला जी, बरी कचेड़िया जवाब देऊं कि मायरो मैं भरियो, मारा हाड़ा को कई दोष कोने। और धर्म सिंह जी गोपाल ने कियो, गोपाल, मारा जीवता थारो बाल खांडो न वे सके। गोपाल कियो, हाँ, आ तो मनी नंगे, पण थाको मातो काट्या खेड़े तो पछे मारो ए। धर्म सिंह जी को देख, मारा मरिया पछे कई वे, वा बात अलग है, बाकी मारा जीवता थारा पे आंच ना आबा दूं। जवाब मूं जान देऊं, मायरो मैं भरियो, मारा हाड़ा गोपाल को कोई दोष नहीं, वो निर्दोष है। सो जा, हमजा बुझान गोपाल ने सुला देवे। अबे अटने सुबह पहली पाछा दन होगा, उठ्या दैनिक कार्य निवृत्त व्यान, हापड़ धोपड़ धर्म सिंह जी गोपाल ने के, गोपाल, के हाँ जीजासा, चलो दिल्ली चलना। गोपाल कियो, कहो जीजासा, अबे दिल्ली कई लेबा चला? अबे कई काम है दिल्ली आपणे? नहीं, तो बादशाह ने जवाब देवा तो चालनो पड़ी रे। ओ हाँ, जवाब देवा चालणो। तो गोपाल कह रियो, काओ जीजासा, अबे तो खाली जवाब ही देणो है, तो अबे मूं ना आऊं तो ही धक्की है। गोपाल क्यो, मूं ना आऊं तो ही धक्की। धर्मसेन जी क्यो, कोई बात नी, मूं दिया हूं जवाब तो। जदी मूं भले ही घरे जाऊं? कि हाँ जा। वा गोपाल राजी वेते ने घर के लिए रवाना वियो पाछो। एक खेत पार वियो, दूजो खेत पार वियो, तीजा खेत में जान पग दीदो। पाछो गोपाल ने वही बात याद आ गई। दिल्ली जान धर्म सिंह जी, जीजा जी जान के दे के रिप्या तो हारी मारो हालो गोपाल ले गयो। तो मूं कटे भी वेऊं तो ही मने पकड़न बुलान पछे मारी, जदी तो लारा रेवा में फायदो ही से। पाछो नसास नाक ना आन क्यो, जीजा सा, मारो जीव घणो घबरा जो। क्यो, घबराओ मत साला जी, मैं हूं लारे, का घबराओ, चलो। अब ये दिल्ली के लिए रवाना वे, बणी का पहला, दिल्ली के लिए रवाना वे वीका पहला धर्म सिंह जी अपना इष्ट देव ने याद करे। इष्ट देव ने याद करे तो थोड़ा सब जना अब बैठे थोड़ो ध्यान सुनजो। इष्ट देव ने याद करे तो धर्म सिंह जी इष्ट देव ने याद कशान करे अन आपा वणी जगह वां तो आपा याद कशान करा, वो थोड़ो ध्यान होणजे। धर्म सिंह जी दिल्ली जावा के पहले, हे भोलेनाथ, चौधरी परिवार के भोलेनाथ को इष्ट है, तो अपना इष्ट देव ने याद करिया, हे भोलेनाथ, हे माँ भवानी, हे भोलेनाथ, हे माँ भवानी, माँ जो गलती कीधी जाकी सजा माने मलनी चावे। प्रार्थना कर रिया कि माँ जो गलती कीधी बाकी सजा माने मलनी चावे। अलाउद्दीन खिलजी जी टेम माको मातो काटे, जिदान माका में अतरीक शक्ति दीजो के जस्यान मर्द की मौत मातो कटावा, अर बार करन पाछे न रखा, अतरीक माका में शक्ति दीजो, हे जगदम्बा, हे भोलेनाथ। जसी लाज मायरा में राखी, बसी लाज भी बटे राखजो। खाली माँ गलती कीधी जाकी सजा मलनी चावे, पण अतरीक कृपा करजो, मैं अर बार करन पाछे न रखा। अतरीक माका पर कृपा करजो। अन असी जगह में धर्म सिंह जी की जगह आपा वां तो का, हे भोलेनाथ, हे जगदम्बा, मैं दिल्ली जावा जी पहली भी अलाउद्दीन खिलजी ना को वेंडो कर नाखजो। क्या को फड़का उतल कर नाखजो। आपा वां तो असी प्रार्थना करा। बाकी धर्म सिंह जी ने ये प्रार्थना की कि हे भोलेनाथ, माँ जो गलती कीधी, बाकी सजा मलनी चावे, लेकिन इतनी कृपा करजो कि माँ को मातो काटे जान बा शक्ति दीजो, ताकि मैं मातो मर्द की मौत कटावा। बोलो भक्त वत्सल भगवान की। या प्रार्थना कीधी। अब दिल्ली के लिए रवाना वे, जतरे वे देरेणे जेठाणे का बीरा हा, लिछमा का देरेणे जेठाणे का ससुराल वाला हा, वे चुगलखोर बन गया। चुगलखोर कई बिया, भागा भागा दिल्ली जान चुगली खाई गया। चुगली कई खा दी? अलाउद्दीन खिलजी के दरबार में पेश वे जाते ही चुगली खा दी। फरियाद, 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 फरियाद। अलाउद्दीन खिलजी को कई फरियाद कि आपके दो नौकर है, 9 कोटी मारवाड़ को टैक्स उगा लावे? कि हाँ। वे हर साल थांका अटे लान रुपया जमा करावे? कि हाँ। कि हाँ, हर साल तो थांका अटे लान रुपया जमा करावे, पण अणी साल वे चौधरी अबे रुपया कोई लावे। के का? के वे थांका रुपया हा जाने वणा गेला में लुटाई दा। चुगली खाई गया। अलाउद्दीन जी खिलजी क्यो, मारा रुपया वणा गेला में लुटाई दा, मने बना पूछ्या। खबरदार, दड़ू सर अलग कर देऊं चौधरियां का। और मने बना पूछ्या मारी माया लुटा दे। दवाई कोई खा रियो, रखा पसार कोई राख रियो। आने दो चौधरियों को। और बादशाह पूरा नगर में ढिंढोरो पिट दो, अलाउद्दीन खिलजी के दो चौधरी है, 9 कोटी मारवाड़ को टैक्स उगावे, बना भारी गलती करना की, बना दो ही चौधरी का आज माथा काटे जाए, पूरा दिल्ली में ढिंढोरो पटक दो। तो आखो ही दिल्ली का लोग लुगाई मनक सब इकट्ठा वे गया, साबेदार ताबेदार, बादशाह का नगी तलवार ले, सब दरबार में खचाखच भरा गया। और बादशाह राजगद्दी पे बैठो तको अटने, अब ये दो ही चौधरी दिल्ली के लिए रवाना वे। कणी प्रकार कि दिल्ली जावे चौधरी कि ये उगतड़े प्रभात, परी कचड़िया जात सा, अरे सालो बेनोई दोई साथ रे, दिल्ली जाणो रे। अरे सालो बेनोई दोई साथ, दिल्ली जाणो रे। दोई चौधरी रवाना व्या दिल्ली के लिए। आगे आगे धर्म सिंह चौधरी और लारे आठ ही ऊंट अन पाला पाड़े गोपाल हरदा कोने तो कई करे। लारे लारे अब ये दरबार में पेश हुए तो आगे आगे धर्म सिंह जी, लारे नौ ही आठ ही ऊंट, पाला पाड़े गोपाल और बादशाह को दरबार सजे तको खचाखच मनक भर्या तका, माथा काटी कुण देखबा ने जा। तो सब देखबा ने गया, औरतां घणा टप टप आंसू नाख रिया रे भाई। रूप का मणि है, ओद का भी हो, पण असी गलती का कीधी, बणु माथा काटी। कोई विचार भी कर रिया, कोई मजा भी उड़ा रिया। हूँ विचार कर रिया जी पहले आगे अलाउद्दीन खिलजी राजगद्दी बैठा। जी पहले ये दोई चौधरी महीने में दरबार में घुस्या, बीच में गिलहरी ही जिमू घुस्या जी पेली अलाउद्दीन खिलजी वटू बैठो बैठो राजगद्दी पो हलकार लगाई, आता देखन, खबरदार, पकड़ लो चौधरियों को। आखिर में बादशाह हो तो राजा की आवाज ही, वा आवाज ललकार अलाउद्दीन की लगी और गोपाल तो मुसळ न पड़्यो मारिया। गोपाल मुसळ न पड़्यो जो तो पड़ता ही नहीं ऊंटा का पगा में दड़ी दोट। पण धर्म सिंह जी पाछे न नाळ्या, खाली मन में विचार कर लीधो, गोपाल ने तो मारनो नी पड़्यो, जान ही मर गयो वो तो। पाछे न नाळ्या। दो चौधरी है, धर्म सिंह चौधरी ने दो जणा अठू आया, दो जणा अठू आते पकड़ लीधा। धर्म सिंह जी कियो, पकड़ क्यों रहे मुझे? मूं कोई भाग रू जो मने पकड़ रिया है? हूँ जाट को दो, दो ने अठे फेंक्या, हूँ जाट को दो, दो ने अठे फेंक्या। क्यों पकड़ रहे हो मेरे को? मैं क्या भग रहा हूँ क्या? लबांग, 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 पाउंडा पड़ता तका ठेठ अलाउद्दीन खिलजी जटे गादी पे बैठो, जेका सामने जान धर्म सिंह जी खड़ा वे गया। खड़ा व्या, राजगद्दी पे बैठा तका अलाउद्दीन खिलजी के, चौधरी, बता, बता मेरी माया कहाँ है? लूटने वाले का पता ना हो तो वणी भोमका को नाम बता दे, अटे बैठो बैठो मारी माया मंगा लेऊं। बता, बता मेरी माया कहाँ है? धर्म सिंह जी अलाउद्दीन खिलजी ने कई जवाब दीधो, ध्यान सुणो। कि तू दिल्ली को बादशाह, तो मैं मारवाड़ का जाट। तू दिल्ली को बादशाह, तो मैं मारवाड़ का जाट। एक परमारथ के कारणे मैं थारी रकम आई गया बाट रे, दिल्ली जाणो रे। थारी रकम आ गया बाट, दिल्ली जाणो रे। तू दिल्ली को बादशाह तो मैं भी मारवाड़ का जाट, एक परमारथ के कारणे मैं थारी रकम आई गया बाट। गेला में कोई परोपकार को काम अड़ गयो, तो थू दिल्ली को बादशाह तो मैं भी तो मारवाड़ का जाट हाँ। कोई परोपकार को काम अड़ गयो तो बांट्या तो बांट्या, बांट्या तो बांट्या। चौधरी, माया मारी अन बांट्या तो बांट्या, मने बना पूछ्या। यो करते ही तलवार खींची, तलवार खींच लीधी। बादशाह अलाउद्दीन हाथ में केबा लागो, तू नौकर मैं ठाकर थारो, और तू उल्टी जमावे धाक। तू नौकर मैं ठाकर थारो, और तू उल्टी जमावे धाक। राजा के सामने बोले, या थारी कई औकात रे, दिल्ली जाणो रे। अरे थारी कई औकात, दिल्ली जाणो रे। तू नौकर मैं ठाकर थारो, तू उल्टी जमावे धाक। राजा के तू सामने बोले, या थारी कई औकात। धर्म सिंह जी गिरा, बांट्या है, बांट्या है। वणी जो ही तलवार खींची, खबरदार। अलाउद्दीन जो ही तलवार खींची और धर्म सिंह जी ने पतो पड़ गयो कि यो माथो काट। तलवार खींच लीधी हाथ में, तो भाई यो माथो ही काटी। तो धर्म सिंह जी मन में ठान रखी, मरणो तो मर्द की मौत है। तो धर्म सिंह जी माथो काटबा के लिए में तलवार खींची और धर्म सिंह जी जवाब दीधो अलाउद्दीन खिलजी ने। सही लग जाए तो ताली बजाना, पहले सुनो कई क्यो। कि परी कछेड़िया जात सो, परी कछेड़िया जात सो, और सामी छाती नर। परी कछेड़िया जात सो, यो सामी छाती नर। एक माई रो बर दीनो रे बादशाह, थारे करणो वे जो कर रे, माई रो मैं ही भरियो। अरे थारे करणो वे जो कर, माई रो मैं भरियो। बरी कचेड़िया जात सो तो छामी छाती नर, एक माई रो बर दीनो रे बादशाह, अबे थारे करणो वे जो। जांग पे हाथ ठाव कन मोज पे हाथ मेल ने के थारे करणो वे जो कर। अलाउद्दीन खिलजी यो जवाब हुण्यो धर्म सिंह जी को, यो जवाब हुण्यो तो आखिरी में राजा वे, तो वां में सब गुण वे, साम, दाम, दंड, भेद सब वे, तो इस तो राजा वे। तो अलाउद्दीन खिलजी में सब गुण हा, तो वणी यो जवाब अलाउद्दीन जी खिलजी धर्म सिंह जी को हुण्यो कि अस्यान कई रियो यो थारे करणो वे जो कर। तो अलाउद्दीन खिलजी मन में विचार कीधो कि यो मारा हामे बोल भी ऐसो रियो है, तो यो बढ़िया कर रियो है कि यो मारा भड़ा आन दो होबड़ा बना दे रियो है। दूजो अस्यो बोलवा वालो तो मारा दो होबड़ा पे दे भी सके। यो अलाउद्दीन धर्म सिंह चौधरी न बोल रियो तो कोई और बोल रियो है। और यो मन में विचार कर और अलाउद्दीन खिलजी धर्म सिंह चौधरी ने कई क्यो, चौधरी, के राजा डरे, परजा डरे, मारी शंका माने लाड। चौधरी, मारो राजा डरे, परजा डरे, मारी शंका माने लाड। लाड किने केवे? आपणे मनक लड़े जिदान के तो लाड साहब है कई। केवे जो मन लाड किने केवे खबर ही कोनी। लॉर्ड बोले अंग्रेजां की सेना को जो मेन कप्तान वे, वने बोले लॉर्ड। तो क्यो राजा डरे, परजा डरे, मारी शंका माने लाड। मारो शंका माने मारी। चौधरी तू कई जाणे। राजा डरे, परजा डरे, मारी शंका माने लाड। और हाथ मिलाकर बोल्यो बादशाह, धन मारवाड़ का जाट रे, मई रो छोई भर्यो। धन मारवाड़ का जाट, मई रो छोई भर्यो। वा रे चौधरियां, वा रे चौधरियां, मैं थाने पहचान न पायो, मई रो छोई भर्यो। मूं थाने ओळख न सक्यो रे, थे कटे सा नौकर रेवो अस्या हो, थे तो राज करो जस्या हो। कई क्यो, धन मारवाड़ का जाट, और कई क्यो, गुनाह करे पर साच बोले। गलती तो करे पण साच बोले। गुनाह करे पर साच बोले, और मन में नहीं राखे आट। यो थारो सवा शेर को काळजो, धन धन थाका मायर बाप रे, मई रो छोई भर्यो। धन धन थाका मायर बाप, मई रो छोई भर्यो। वा रे चौधरियां, हवा हेर को काळजो इने केवे, जो अस्यान आन बेस कर देवे। और गुनाह करे पर साच बोले, मन में नहीं राखे आट। थारो सवा शेर को काळजो रे, धन मारवाड़ का जाट, थांका धन धन माँ बाप ने, अस्या बेटा पैदा करवा वाला ने माँ बाप ने भी धन्यवाद है। और हाथ मिला मेल्यो और अलाउद्दीन खिलजी आवाज मारी, ताबेदारों, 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 जाओ, दो साफा लेके आओ, दो साफा लेके आओ। अलाउद्दीन खिलजी वां का नौकरां ने कह रियो, दो साफा लेके आओ। अबे घणी देर वेगी जो ऊंटा का पगा में पड़्या तका गोपाल ने होश आयो। हाँ, वो गोपाल ने वटे होश आयो जो वो कानड़ा फड़फड़ान बैठो वे नाळ्यो, कई भी हो, जीजाजी की गेंटी ने कटी गई। हाल मारो नंबर ना आयो। जी पहला हाथ मिला मेल्यो धर्म सिंह और जीजाजी और अलाउद्दीन खिलजी और बादशाह अलाउद्दीन खिलजी कह रियो कि दो साफा लाओ। गोपाल कह रियो कि दो साफा। बादशाह तो टोपी पहरे, इके साफा ने कई करे? इको मतलब मायरो वटे भरियो न, मलणी अटे वेरी न, ही कटे दे रिया न, आपा धूला में कां लोट रिया। उठो, उठो, उठो। गोपाल भी गाबा हाबा झाटक न, ऊंटा का पगा पगा में, पगा पगा में वेतो, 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 डायरेक्ट धर्म सिंह जी के पाछे जान ऊबो वेन क्यो, जीजा सा, मैं थाने क्यो कि मूं मरवा हूं न दरपूं। धर्म सिंह जी धीरे को पाछे नाण क्यो, गोपाल थू हाल जीव रियो है। जे धीरे जी, साफा बंधा रिया हो। जीव रियो, साफा बंधा रिया। धर्म सिंह जी क्यो, हाँ, साफा तो बंधा रिया है, पण माता साफा बंधाया केड़े काटी। गोपाल क्यो कि जदी मूं पाछो वटीस परो जाऊं, पहले हो जटे। धर्म सिंह जी क्यो पाछो तो जावा जावी मत कर, पण हल्यो मल्यो ऊबो रे, बोले साले मती। राजा ये कई करे, शब्द पासा फेर दे, वणा वणा काम पे पाणी फेर ना गला तू, हल्यो मल्यो ऊबो रीजे। तो धर्म सिंह जी ने साफो बंधावे, क्यो चौधरी माफ करजो, मैं थने पहचान न पायो, थे कटे नौकर रेवो, थे तो राज करो जस्या हो। तो धर्म सिंह जी ने साफो बंधा, अलाउद्दीन खिलजी भरतपुर को राज दीदो। तो आज भी भरतपुर में चौधरियां को राज है। और साला गोपाल ने साफो बंधा और पटियाला को राज दीदो। तो पटियाला में भी चौधरियां को राज है। दोयां ने साफा बंधा केड़े क्यो, साफा। बंधाया चौधरिया ने और जाटा को बढ़ायो जोर। ई दिल्ली मंडल के मायने या महिमा चारों ओर रे, मायरो झोली भर्यो। यतिनाथ का नाम दया निधि है, यतिनाथ का नाम दया निधि है, तो दया भी करेंगे कभी ना कभी। यतिनाथ का नाम। Hello, hello. आप लोगों से निवेदन है, कोई हिलने की कोशिश ना करे, अभी मायरा चल रहा है और आरती करूंगा सत्संग की, फिर जाओ। कहाँ जा रहे हो? आरती नहीं होती। Done. Please take your seat, फिर आ जाए। स्नान हो जाए, आरती कर रही हूँ आधा 10-15 मिनट में, मायरो खत्म हो गयो, आरती कर, सत्संग में पूरी रात रुक्या हो, लास्ट में जाता सब काम पे पाणी फेरन का जा रहा हो। 2 मिनट आरती कर रिया, मैं भजन कर, प्रसाद लेन पछे पधारो ना आप, पछे भले नो, नो, no, no. अबे पूरो भजन 2 मिनट को और है खाली। अबे सापा बंदा रवाना कीधा, तो जो ही रवाना विया, धर्म सिंह जी के आंख्या में आंसू पड़वा लाग गया। तो हाड़ा गोपाल धर्म सिंह जी ने कियो कि अबे कां रो रियो जीजा जी, अबे कई बार वेंडो वे रियो, कां रो रियो? धर्म सिंह जी को ये बात ने जी, साला गोपाल तू न समझ सके, ये आंसू कां आ रिया, ये आंसू कां आ रिया जो सुन ले कि ये धरड़ ऊं माथा ऊपरे आपणा कोई ने, ये माथा की कई और का है। आपा जो काम कीधो, जो सापा बांधे ऐसे न कीधा। अतरी देर तो ये मनक आपणा माथा ऊं ठोकरा ऊं दड़िया खेलता, लेकिन ये धड़ माथा ऊपर सापा बांधे तक ये माथा की का है, की का है? पूजा शंकर देव की मैं नित कई लेवा नाम, एक जगदम्बा खड़ी पीठ पे, आज अमर कर दीना नाम रे, मायरो झोली भर्यो। आज अमर कर दीना नाम, मायरो झोली भर्यो। जगदम्बा खड़ी पीठ पे, आज अमर कर दीना नाम। बोलो शंकर भगवान की जय हो। जगदम्बे मात की जय हो। और अंत में विदा कीधा। यो मेलो संसारी को, अठे आवा जाबा की रीत, ऐसी करनी कर चलो, आखी दुनिया गावेगी। आखी दुनिया गावेगी, आखी दुनिया गावेगी। सत मत छोड़ो साहिबा, और सत छोड़ा पथ जागी, और सत की बांधी लक्ष्मी फेर मिलेली आज, फेर मिलेली एक बार जयकार बंगो बोलो चार भुजानाथ की, चौगाला छैल की, भक्त वत्सल भगवान की, जय हो। सच्चिदानंद भगवान की। अच्छा लगा तो ताली बजा के आशीर्वाद दो।